शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्य कोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्व कार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। देहु पुतुरा महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया बांझन पुकारे। द्वार पे तेरो मैया पंझली पुकारे। द्वार पे तेरो मैया पंझली पुकारे। पंझली पुकारे मैया बांझन पुकारे। पंझली पुकारे मैया बांझन पुकारे। देहु पुतुरा महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन धरधाम ग्राम हल्दी में सुंदर भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुबर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुबर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ अइसे, एला खाली मत रखव दाई हो। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। ये हाथ अइसे करनी। अरे को करनी भगवान बर हाथ ला टांगव। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे अउ बानी में भगवान के नाम गाना हे। सब ला मन आनंद हो जाए, झूम जाओ। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। ओ मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी उज्जैन शहर में, उज्जैन शहर में, अरे राजा राज करते, राजा राज करते। विक्रम चंद जी, जय हो। विक्रम चंद जी और आशावती रानी, आशावती रानी। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी, आशावती रानी, आशावती रानी। विक्रम चंद जी, विक्रम चंद जी, अजी आशावती रानी, आशावती रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उज्जैन शहर में भगवान भोलेनाथ के नगरी हे उज्जैन। अउ आज तक उहाँ कोई राज नइ करे, भगवाने हे राजा हे उहाँ। न उहाँ कोनो दूल्हा बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा बन के वो उज्जैन शहर में शंकर जी के दरबार डहर दूल्हा बन के रेंगबे नहीं, तोर ददा नहीं बाँचस, मरी जाबे। उहाँ केवल ओकरे बराती निकलथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो दूल्हा जाही नहीं, त अपन मुकुट ल उतारही, अउ बाजा रुंजी ल बंद करही, वो नहाकत ले नहीं पहिरे मुकुट ला, अउ जेल मरे बर हे त पहिर। उहाँ शंकर जी के बराती निकलथे, उही दूल्हा हे, अउ उहाँ के राजा उही हरे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जोन भी राज करिन आज तक उज्जैन शहर में ना, त सब शिव जी ला आराधना करके जे राजकाज बसा हे, उही बने राजा बनिस। कइसे? अब जे मैं राजा हूँ किहिस नहीं, त ओकर ददा नहीं बाँचिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे, देखव, ये दुनिया ल परमात्मा बनाए हे, हमन ला जनम उही दे हे, धन दौलत रुपया पैसा पुत्र परिवार, ये देने वाला कोन हे? तुम्हर सियान हे? त कइसे मुड़ी कान ला अंते तंते करथव? अउ सब ला भगवान बना हे का? कइसे? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अरे देने वाला परमात्मा हरे, त उज्जैनेच में भगवान ल मानत हे, अइसे बात नहीं। हमरो मन में श्रद्धा होना चाहिए, मालिक, ते हमला जनम दे, ये धन दौलत रुपया पैसा सब ला ते देने वाला हस। जनम हमला दे हस, भवसागर तोरे, महूं तोरो अउ चीज बस घलोक तोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे समर्पण के भाव रखे हे ना, त समझ जो ओकर जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला गरीब बनाबे तिही बनाबे, अउ अमीर घलोक बनाबे तिही बनाबे। गरीब बनहूं तभो तोरो, अउ अमीर बनहूं तभो तोरो। कइसे? ते भगवान ल जीवन ऊपर सौंप दे न गा, जीवन ल ओकर ऊपर। तोला टेंशन ले के जरूरत नहीं, हे नी? टेंशन ल वो ले, जनम ले हे ते। त आजकल हमन टेंशन पालथन। बोंदा रे जी को कहूं पिछवा गे हन हमन। कइसे? टेंशन ल जीवन में पालबे तब कहां सुखी रबे गा? त टेंशन ल ओकर ऊपर छोड़ दे, जियाना तोर काम, मारना तोर काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विक्रम चंद राजा राज करत हे, शिव जी ल आराध्य देवता मान के, हाँ, राज बसा हे गा, हाँ, उज्जैन शहर में। अउ दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम, एती ल देख ना वो, अंते ल देखथस। अब का नाम हे कही तहन फेर दूसरा ल पूछबे ते। नाम जानबे तब कथा समझ आही। कइसे? एक झन के नाम आशावती अउ दूसरा रानी के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन रानी हे, राजा हे, बाल बच्चा नहीं रहा, धर्म के नगरी बसा हे राजा। देखव, धर्मात्मा हे, प्रजा पुत्र के भांति सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अजि जासु राज प्रिय प्रजा दुखारी, रामा सिया रामा। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, रामा सिया रामा। तोनि पयवसि नरक अधिकारी, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। सियान बनना कोई मामूली बात नहीं हे। कइसे? देश के सियान बन गे, हाँ, अउ जनता दुख भोगत हे ना, तो राष्ट्रपति तेला सजा भोगना पड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान तो ते बने हस, अउ जनता दुखी होगे त तोला सजा भोगना पड़ही नी। ये दे, गांव प्रमुख बन गे, गांव के सियान बन गे, त जनता के बरोबर नियाव कर। बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी करबे नी, त वो सियान ह कीरा पर के मर जाही। वेद पुराण कहाथे भाई, मैं नहीं कहाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर के सियानी करत हो, अउ परिवार मन दुखी होगे, त घर के सियान ला, मुखिया ला सजा भोगना पड़थे। त घर के सियानी ल माता मन करत हव, दाई मन, दू झन बहू हे त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की बहू म अंतर करही नी त सास ह कीरा पर के मर जाही। मैं बता देत हंव भाई, दोनों तोर बहू हे का, अउ अंतर करे का मतलब हे? हाँ, सियान एके लउठी म सब ला हाँकथे दादा, सब पर मोर बराबर दाया, बरोबर हिसाब से प्रेम करव, हे नी, छोटे बड़े वाला भेद मत राखव, तब ते सियानी करे सकबे। अउ भगवान ल ओकरे सेती सब पूजा करथे, वो देवता हो, दानव हो, मानव हो, पशु हो, पक्षी हो, सब ल एक बरोबर मया करत हे वो। सब पर मोर बराबर दया, सब ल बरोबर दया करथे परमात्मा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उज्जैन शहर के राजा हे, धर्मात्मा हे, बाल बच्चा नहीं हे गा। अब बाल बच्चा नहीं हे त जनता मन ला बड़ प्रेम करे ना, त माता मन स्नान, अउ स्नान करत रहे त, हाँ, देखे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन स्नान करत हे, एक एक घांव, एक तो ले दे के समय बनथे, हे नी? अउ समय ला मन दुरुपयोग करेन ते फेर का मतलब? बाधा मत हो। हाँ, घड़ा ररा कर दिही, अब भी नहीं, सब गए। अब ये अवसर हे, वो भगवान दे दे हे, दे दे हे, नहीं गा? त ओकर भरपूर उपयोग लेव। ए दे, प्रेम, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अउ बलाहू का फोटो वाला ला? चलो ताली बजाओ, मन आनंद हो जाए, झूम जा, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऐसे, ये टांगे करो दाई हो। हाँ, हे नी, सब ला ताली बजाना हे जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सब माता मन सरोवर में स्नान करे ल गे हे, अउ जेला जे मया करे, तेला ते मया करे। कइसे? काकरो प्रति तोर मन में प्रेम हे, त ओकरो प्रति तो धर्म बनथे का? हे नी, अरदान परदान हे। ते कोनो ल मया करबे, त तहू ल मया करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरे के प्रति ते दुर्भावना रखबे, त तोरो प्रति दुर्भावना रखने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे दूसरा के प्रति कपटे मत राख, अउ ते कपट नी राखबे काकरो प्रति, त तोर प्रति थोरे कोनो राखही रे भाई। ए दे, अपन रद्दा ल चतवार के राखव। हव, विनाश के कारण ल मत अपनाव। अइसे कहे नी, तहन तोरो बर फोरइया हे, मैं बता देत हंव। अउ माता मन एला रट रट ले फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के, माय दाई मन के दिन भर में वहाँ 17 घांव फूट जाही। हव, मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नइ हे। त गा, वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। अउ हमर ददा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, त भाई तोर मन में काकरो प्रति कपटे नइ हे, हे नी? कसमले नइ हे, त तोर बर कोनो करही वो? कइसे? अउ हमन दूसरे के प्रति लगे रबो ना, त तोरो प्रति लगइया हे। ए दे, त रस्ता ल चतवार के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बड़ प्रेम करे, जनता ल पुत्र के भांति सेवा करत हे। जनता मन नहाय ल गे रहय, माता मन ना, त माता मन नहात नहात सोचे लग गे, राजा के एक झन ले दू झन रानी आगे बहिनी, अब बाल बच्चा नइ हे, हमर राजा के उत्तराधिकारी कोन होही? अइसे कहिके नहात हे, लगड़त हे अउ गोठियात हे। माता मन अब्बड़ जुवार ले नहाथे। हव, आधा घंटा के 2 घंटा लगा दी। काबर? अइसे एड़ी रगड़थे, सी, सी कथे। वो पचरी के छबना उखड़ जाय। त गा, नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे हे? कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही वो। वह दर्रा पथरा, डोंड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, हाँ, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी ल देके दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ सिसरी बजाथो, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नइ हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी। बाहरथो त भजन करत करत बाहरे करो। श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक जाय। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर? बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जन मंजन बोजे। चाहा बन गे वो? वो बोजे हे ते कहाँ जाय? हाँ, वो गोठियाही ते धार बोहा जाही ददा। ये नशा से मुक्ति पाव रे भाई, बड़ा गड़बड़ हे। तुमन लक्ष्मी हो, अउ तुम्हरे हाथ से, हे नी, सब ला भोजन प्राप्त करना हे। तोरे पोरसे हमन ला पुरही। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। अब मंजन बोजे हे ते लक्ष्मी हे। एको ठन फोटो में देखे हस का? देवी मन ला अइसे मंजन बोजे हे कथे। अउ जान सुन के मुंह कान ला बिगाड़ डारथे गा। गप गप ले मंजन बोजे हे, चाहा बन गे वो। अइसे हो गे, वो काला गोठियाही, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, त कइसे? वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे, जा। अउ वो जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। कइसे? पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। त सुरहीन गइया के गोबर मंगाई के। सुरहीन गइया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई हो माया मोर। आनंद बधाई हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता मन नशा से मुक्ति पाव। हव, अउ दाईच मन नहीं, आजकल तो टूरा मन झलोक बढ़ गे। एक झन अइसे करत रहा, एक झन टूरा अइसे, मैं कथों पिरात हे, नहीं हलात हंव कथे। वो मिलात रहे गुटका ल दोकहा, तीन चार ठन गुटका ल मिलही, गप गप ले डारही हाँसही, तोर मुंह कहाँ देखे हो राजा रहा के एक ले। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ होबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर होही कइसे? बड़ा गड़बड़ हे आजकल, नशा म अतका व्यस्त हो गे आदमी, हे नी? हव, अतका आसक्त हो गे हे। हव, हमन हिंदू मन के संख्या जरूर ज्यादा हे, लेकिन सब अजरहा बीमरहा हे, मैं बता देत हंव। दूसरा मन ल देखे हो, मुसलमान मन ल देखे, मंद पी के परे कन्हो करा, हैं? ईसाई मन ला, हमर हिंदूच मन तपनी तपत हे। मंद अउ मांस में पूरा, हे नी, जीवन ल बिगाड़ डारिन। हव, हमर राज करबो कथे, हमन नी कर सकन राज, वो दूसरच मन करही। काबर? ते तो बॉयलर कुकरी मरत हस अजरहा, काला राज करबे ते? मंद बिना रहे नहीं सकस। एक काम कर दे, शराब ल बंद कर दे, आधा आदमी इसने निपट जाही। मैं बता देत हंव, शराब बिना नहीं रह सकस, एक जुआर तोर हाथ गोड़ कांपथे। हव, इहां राज करना हे ना, त एके ठन उपाय हे, भट्ठी मन ल बंद करवा दे, आधा झन इसने निपट जाही, जा। होगे? अउ का करबे ते, मंद बिना नी जिए सकत ते ह, राज कर सकबे? हम हिंदू, हम ये कहींच नहीं आते हे भैया, काबर नशा म व्यस्त हस, शराब पी के, त दूसरा त राज करबे करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बनाव कम से कम, कर्म अच्छा हो जाए। अरे अपन परिवार के त रक्षा कर सकस, नी कर सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ हो गे हे। हाँ, हिंदू अन, हिंदू अन कहात हन, लेकिन हिंदुत्व के एको ठन लक्षण नी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। वो अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता मन स्नान करत करत सोचे लग गे, राजा धर्मात्मा हे, ओकर बाद कोन राजकाज करही या? अइसे कहि गोठियात रहय त कहे लग गे, बहिनी, राजा एक झन ले दू झन नान डारिस, लेकिन बाल बच्चा नइ हे, कइसे करन? अरे राजा राठी मन कई ठन नानथे, ये मन दोनों झन नी आथे, ते को झन अउ नी नान लेतिस या? अरे कोन कही बहिनी, बड़े घर के बात हे। एक काम करबो, चलो मीटिंग सकले ल कबो, अउ कोटवार घर चलव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे सही कहे बहिनी, अरे सियान मन बात करही उंकर संग। तब तो माता मन स्नान करत रहिन ते मन चले लग गे, कहाँ जात हे? कोटवार के घर में। अरे ग्राम कोटवार को, ग्राम कोटवार को अजी सूचना दिए भैया। सूचना दिए भैया। बैठक सकेलने, जय हो। मीटिंग सकेलने, निवेदन किए भैया। निवेदन किए भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। दुर्गा मैया की जय। मीटिंग सकलिन हे तब गांव के माता मन जम्मो सियान मन ल कहे लगे, "बबा हो, हमन एक ठन समस्या लेके आए हन।" "अरे का समस्या हे माता राम हो?" "अरे हमर राजा धर्मात्मा हे, हाँ, विक्रम चंद राजा, अउ दू झन रानी आगे आशावती अउ कांसावती, लेकिन बाल बच्चा नइ हे महाराज, हे नी? अउ हमर राजा के गद्दी म अउ कोन बइठही? हमन ला नवा राजा नइ दिखत हे। इही समस्या ल हमन तुंहर करा बताए बर आए हन।" गांव के सियान मन कथे, "दाई हो, ये तो हमर देश के समस्या हे। अच्छा करे बताए ते, एक काम करो, राजा ल बोलबो जी, भले एक झन ले दू झन रानी नान डारिस, बाल बच्चा भले नइ आए, राजा मन कई ठन नानथे, एको झन अउ नान लिही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक, हाँ, गंजीर हल्दी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो, अउ वही धीरे धीरे यही तागा। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सियान मन कहे लगे, "काम करो, राजा ल जाके बोलबोन।" कथे, "त काली सब ल जाना हे, लइका सियान जवान सब ल। अब जे नी जाही तेल 200 डांड़ हे," किहिस। अब कोन मरे बर 200 दिही बबा? ले सुबे जाबोन सब राजा घर में। होत बिहनिया सबो पहुंचे लगे राजमहल में। हाँ, द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अब भाला ल कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर बिना ऑर्डर। अउ जबरदस्ती जाबे त केटउट के भोत दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुंहर घर, बिना पूछे भसरंग ले खुसर जाबे। राजा घर पूछे लागथे। देखिन जनता ल त भाला ल टार दीन। द्वारपाल मन कथे, "बबा हो, सब जनता कइसे आत हो?" "अरे राजा से निवेदन लेके आए हन रे भई, ले ले जाव जाव।" कचहरी लगे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे हे। सब जनता जाके बइठिन त राजा पाछू आइस गा। त राजा ल देखिन तब खड़े होगे, "जोहार बबा जोहार।" "अरे सब जनता कइसे आए हो भई, का काम हे?" "एक ठन निवेदन लेके आए हन बबा।" "अरे मैं ओकरे बर तो मोला राजा बनाए हो जी, तुंहर सेवा करे बर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का निवेदन हे तेल बताव।" तब तो भई भले मीटिंग में बोल दीन, अउ राजा कर कोन बोलही, ते अउ बिहाव कर कहिक, कोचके लग गे, "ते बोल न यार, ते बोल" कहिक। एक झन डोकरा रहय ते कथे, "चुप रहो, मैं बोलता हूँ," किहिस। अउ डोकरा हे चुंदी पाक गे, का डर हे ओला। खड़े होगे, अउ खड़े होके बोले लगे, "राजा साहब, अइसे तो हमर पिता के बरोबर आप मन देखभाल करत हव। अब एक झन ले दू झन रानी नान डारे, लेकिन वो दोनों रानी के बाल बच्चा नइ दिखत हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती हमन जनता मन सब विचार करेन कि हमरो राजकुमार हमला प्राप्त हो, हमर राजकुमार के, हइ नी? हाँ, मुख देखबो कहिके हमर इच्छा हे, त एको झन रानी अउ नान लेतेव बाल बच्चा बर, किहिस नी। राजा कहे लगे, "बबा, एक झन ले दू झन में शादी कर डारेंव, अब बाल बच्चा नइ आथे तेल का करहूं? एके झन रानी नान के कइसे खरही रचे रहूं का मैं? नी बने।" अउ नी बने किहिस त तो सियान, हाँ, कहे लगे, "राजा साहब, आज तक जो भी नियाव करे तेल हम शिरोधार्य करेन, आज हमर बात ला तोला मानना पड़ही।" "कइसे जी?" किहिस तो हड़ताल होगे ददा। "राजा साहब, हाय हाय, जल्दी से बिहाव करो।" हड़ताल, गांव भर के अउ एक झन का कर, जनता अउ भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल उसने किहिन, राजा कथे, "भगवान, इकर आत्मा ल टोर दूं त पर पाप लगही मोला।" कहे लगे, "देखो रे भई, अब तुमन कहत हो त ले तुंहर हिसाब से मैं कर लूं शादी, लेकिन रानी देखे ल मैं नइ जांव।" हाँ, सियान कथे, "दे पइसा, हमन जाबो, तोर पइसा जाही, हमर का जाही। रानी दाई ल हमन खोज के नान लेबो।" ये दे। ये बातचीत होत तेला वो दोनों झन सुन डारिन गा, आशावती अउ कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशावती अउ कांसावती सुनिन ना, हाँ, त गोप ले मुंह ल फुलो डारिन ओमन, गप गप। एला माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। अइसे मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जथो। तुमन नी रिसाय हो का? कहाँ हे वो तोर बहू कथे, वो तो खुसरे हे, तुमा असन मुँह ल फुलो हे ते। माता मन के मुँह तुमा असन, काबर? वो चिक्कन बनाय हे तुमन ला, से चिकना दे। एमन कहाँचो नी जाय रे कही। कइसे? अउ हमन मन के हाथ डारा खांधा खसर्रा बरोबर, त गा रखिया बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, नी देखत हस, हाथ डारा खांधा। ते उद्देव दाढ़ी बना, रात कन बर फेर पिकी फूट जाही बिहनिया। ओकरे सेती में बाढ़त रह रोगहा के हूँ। अब मोर तो बचपने अभी इंस्टाग्राम में चलत हे कीर्तन, लइका वाला। हाँ, वो पहिली फोटो हे मोर। हाँ, दई पेट ले जनम धरे हों, कीर्तन शुरू करे हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल यहाँ दे का का बन जात हे नी। हाँ, लइका बना दे हे मोला, अउ मोरे आवाज ला सेट कर दे हे, अउ कीर्तन चलात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंस्टाग्राम में देखबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन के बात ला मानिस ना। हाँ, ले दे पइसा महाराज, हमन लड़की देखे ल जाबो। आशावती अउ कांसावती दोनों झन मुँह ल फुलो दिन अउ बिहाव करत हे बहिनी। उही अही तहन मार का तब कइसे करबे, अब जनता के बात हे। दोनों रानी क्रोध हो गे, आशावती अउ कांसावती, अउ राजा जनता लेके चलत हे। 10,000 पइसा दे दे मंत्री जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 पइसा ल धरिन, पांच झन सियान मन कथे, फलाना ढेकाना चलो हमर सन, अउ बाकी आदमी घर जाओ, रानी दई देख के आबो, तहन फेर मीटिंग सकलाबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, 10,000 पइसा धरे हो, पांच झन सियान जात हे, पगड़ी बंधा हे, लिंगोटी पहिरे हे, लौठी धरे हे, अउ निकलत रहय गा, त पाछू में रहत हे सियान कथे, चलो न भइया, घर डहर ले बासी खा के जाबो, जा मरबे, उहाँ मुरई अउ भांटा ल खाबे, आ जा रहा। ये पइसा दे हे ते का बर हे? अरे पैदल जाना हे, बासा म जमाना हे, अउ का हे? सुंदर सियान मन वंदना करके चले लग गे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझौं हो। मोर गांव के जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदौं हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं हो। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदौं हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदौं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदौं वो, मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदौं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव वंदना करके सियान मन चले लग गे। उज्जैन सहर ले निकलिन तब तो मद्र देश पहुंचिन। मद्र देश में जाके देखथे लड़की, भले दूजहा हे राजा हा, लेकिन अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले दूजहा रानी हे का होइस, लेकिन अब्बड़ सुंदर हे। अब जइसने राजा तइसने, हाँ, लड़की देखबो कहिके सियान मन गे। सियान मन हर चीज ला परखथे। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, सियान मन ला भेजव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्की साहू गंजीर के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। एक काम करतेव का, घर वाला मन एको झन लिस्ट ल धरो, उही करा नोट करत जाहू समय देख के। काबर वो पइसा देवइया अतका हे, त मैं 3 घंटा पइसा च ल बोलाय नी सकंव मैं। काबर ये आसपास के सब आदमी आए हे, अब आए ते दान देबे करही। का नाव बाबा? मनहरन साहू के ओर से 100 रुपया। काबर? हव, बंद के होत ले ही पइसा देवइया मन, त कथा नी हो पाही ना, त नोट कर दे रहू उही करा। झन देव कहिके नी कहत हों गा, मोरे घाटा हो जाही। वो तो मना करथे का, मना नी करत हंव, नाव नोट करवा दे। लिस्ट में समय देख देख के पांच झन, 10 झन के में बोल बोल दूं। अउ अच्छा बोलत रहिबे, एक झन आही, फेर बोलत हस, फेर आही, ये दे। मैं बतात हंव, बंद के होत ले आही। का नाम? तेजस, हाँ, तेजस्वी, हाँ, सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में श्रीफल और द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, ले लान लान तहू आत हस। मैं बतात हंव ना, कथा नहीं हो पाही। हाँ, त नोट कर दे रहू, मैं समय देख देख के पढ़ दूं। हाँ, घर वाला मन एक ठन कॉपी अउ पेन धर लेव दादा। हाँ, देवसी साहू अउ सिर्रा भांठा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो दे, वो डहर देत, केसियर ह ते डहर हे, ए डहर नी देस। अंते ल देथस, एती आ। का नाम? दाविका धुन देविका। हाँ, ले राख दे। अउ आबे भांची जा, हैं? हाँ, वो घबरा गे हे बिचारी। हाँ, नोट कर दो दादा हो, एको कनी, एको झन। अउ एकर कुर्सी लगा के बइठ जाव, आज यही नोट करहू। समय देख देख के पांच झन, चार झन के दे जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लड़की देखे बर सियान मन चले जात हे, रानी दई देखे बर। देखव, बहू बेटी देखना हे ना, त सियान मन ल भेजो। वो सियान मन हर चीज ल परखथे। कइसे? रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल। बने दंदा ले माढ़े पाँव ह, खड़ऊ गोड़ सहिन पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, वो हर चीज ला परखथे सियान मन। त हमर बेटा सन में फब जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे। हाँ, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया, अपन घर हे तइसने त मांगही का? त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ हल्दी म छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके वो। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ जानही ते बहू ल कइसे करबे वो नान के? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एक झन मास्टर घर हे गा, मास्टर घर। अब वो देवभोग ले आहे, अउ पान टोरे लग गे जंगल रात के बाद, वो कभू टोरे नइ हे बिचारी। सब झन तेंदू पान ला टोरे, ते पूरा चार पान ला टोर दिस। टोरे म कमी नइ रिहिस हे, एक मोटरा। ओ गांव के मन देखी, "अई मास्टरिन अब्बड़ टोरथे या," कहाथे। "अई वह देवभोग डहर के बहिनी, ओ डहर अब्बड़ टोरथे, वो ओली ओली नाने अउ भरत जाय।" एक बोरी भर दिस, सील दिस, बोहो का गे, बांधे के जुवान मास्टर देखी ते सब चार पान। तोर जनम अकारथ जाय, तेंदू पान ला छोड़ के चार पान ला टोरे हस। एला कते लिही कहिके सब लकुड़ होइन, का करही? वो कभू टोरेच नहीं बिचारी, टोरे म कमी नहीं हे, लेकिन पान ल चिन्हे नहीं सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे भई, पढ़इया बर पढ़इया अउ कमइया बर कमइया। सियान मन हर चीज ल परखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिन लड़की मद्र देश में देखी, ते मोट डांट गा, दम दम ले। एला कइसे करबो यार, जेकर बइठी त उठे ल नी सके तेला। नी फबे, अउ दूसरा जगह गिन, ते लिड़िंग लाड़ंग, धजा पताका सही। वो जादा हवा ही तो पाखम दौचा जही के एक लाइक। नी बने, त एक जगह अउ गिन त बिरबिटा कारी, जरहा ल उठा बरोबर। नी फबे भइया, हमला गाँव थुआ थुआ कर दी। एक जगह अउ गिन ते फक फक ले पंर्री, ढेंसरा मछरी सही। जादा पंर्री रथे तहू नी सुहाय। अफ्रीका के मन ला देखे, खिलाड़ी आय ते मन ला, फक फक ले पंर्रा, चुंदी तक परहा, हे नी, बरहा बरोबर, सरकारी बरहा सही। वेस्ट इंडीज के मन खिलाड़ी मन आथे ते, हव, वो दांते छ उज्जर हे, तहन अंधियार हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन। कइसे? न ज्यादा गोरा नइ अन, न ज्यादा काला नइ अन, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, हे नी? लड़की देखत देखत ओमन कमल देश पहुंचे लग गे। कमल देश में गिन त सरोवर, हाँ, पानी बहत हे। अमरैया लगे उही कर शिव जी के मंदिर, बिहनिया के बेरा हे दादा। तब पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बढ़िया सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन उही मंदिर के तीर में, हाँ, सुरताए बर देखिन त सरोवर में पानी हे, पीन, अउ उही कर बइठ गे ददा, रहा जी सुरता लेन तहन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहनिया के बेरा हे, उही डहर ले राजकुमारी कमलावती, सात सखी एती, सात सखी एती, अउ पूजा पाठ के सामान लेके शिव जी के पूजा करे बर वो आत रहय कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी के आराधना करे बर आत हे। कइसे? हाँ, अभी शिव भक्ति तब बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ करे हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे, सम्मार के दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो। अई के सम्मार होगे दीदी? अई पांच सम्मार होगे, अउ पशु ह सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, लेकिन पशुपतिनाथ के उपासना काबर करत हो? पशु असन वृत्ति हे, तेह सुधर जाए। कइसे? एक झन उपास हे घर में ना, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे तेहा, साहूच परिवार बरे का? धुन गांवेच बरे, हरदीच बर, ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सुनत हन, बोलत हन, तेमन तो तरबे करबो, मर गे तहू तर जही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये विश्व बरे। घर में एक झन उपास हे ना, त पूरा परिवार बरे। ते नी रहस उपास, ते मत रह, कम से कम सहयोग तो कर दे। कइसे? बाधा त मत पड़ ओकर उपास धास में, त कहाँ पाबे? आज तो बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, पिताजी मन, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, इहाँ लाप लाप घाम करत हमन खेत खार जाबो तो अब लंगा रबो। यहाँ काकरो घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे, जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। अब बड़ गड़बड़ हे। त गा, आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूँ, जल्दी आबे। हव, जरूर कही। अब अच्छा छन्नी मन्नी ल धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवार भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों मैं? त भाई करम ल बना के रखव। वो एक झन उपास हे, पूरा परिवार बरे, सहयोग तो कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, धर्म ल बना के रखव कम से कम। एक झन उपास हे, सब बरे, तहू ल फायदा मिलही। उपास नी रह सकत ते झन रह, कम से कम गलत काम तो मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर कुमारी पूजा करे शिव जी के दरबार पहुंचे लग गे। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। सुंदर कुमारी पूजा करे लाई, शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन हे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। हलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। दगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी जल अभिषेक करी, दूध दही बेल पान, आराधना करत हे भोलेनाथ के। अउ पूजा करके निकली तब सियान मन कहे लगे, बेटी ये कोन देश हे? कथे कमल देश हे बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमल देश हे। प्रणाम करे लगे कुमारी मन। राजकुमारी का होइस, सुंदर पूजा करके निकलिस, ओ सियान मन ल देखिस नी त मर्यादा से मुंह ल ढांक लिस। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहय देवा में भाग। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग पोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे, ते गड़प ले ढांके रथे, बिजली खंभा म झपा जाय के। नावा नेवा निन, आठे दिन होय तहन वहू टकरा, आठे दिन होय तहन अतका, एक कनी टंगात हे भई, 15 दिन होय तहन अतका, एक झन लोग लइका होय तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात। अतकी आदमी थोरे गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथो तहन सुतथो रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनित कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धर्म काम होथे त सहयोगी बन जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो बड़ा कृपा से होथे, ओकर दया होगे तब बन गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सियान मन ल पांव परी तब कहे लगे, बेटी ये कोन देश हे? कथे कमल देश हे बबा। राजा के नाम कमल साय। अउ इहाँ पढ़े लिखे राजकुमारी हे, शादी के योग्य बेटी कि, तब कमलवती हाँसे लग गे गा। सखी मन कथे, इही तो हे बबा राजकुमारी। वो लड़की ल देख डारिन गा, अति सुंदरी राजकुमारी, कहिके अहंकार नहीं हे। वो सियान मन के पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े प्रणाम करना, बड़े जान तपस्या हे। भले मंदिर जा, भले उपास धास मत रह, तीर्थ यात्रा भले मत जा, लेकिन अपन ले बड़े ल त पाँव पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोन जनी का कहि दिही तोला, हे नी? कई झन के, हाँ, आशीर्वाद अब्बल लग जाथे, वो कहि दिही ते लग गे। हाँ, एकरे सेती सुत उठ के पाँव परे के का, राम राम के जुआन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। त बिल्कुल माता पिता गुरु अपन ले बड़े, ओकर प्रणाम कराओ, आशीर्वाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी ल देखिन कमलावती ल त मन प्रसन्न होगे। उंकरे पीछू पीछू सियान मन राजमहल चले लग गे गा। राजमहल में गिन तब सियान मन प्रमुख आहे। हाँ, कोन देश से कही तब भाई चाय पानी पियाओ। हाँ, बैठक रूम में बैठारव, तब राजा आही कही त चाय पानी पियाइन। राजा पहुंचे लगे गा कमल साय, खड़ा खड़ा। राजा ल देखिन त जोहार करिन, जोहार बबा, जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन देश रथव बबा? कथे हमन हा उज्जैन शहर ले आए हन। अरे, विक्रमचंद के राज, वाह, हमर राजा ल जानथो बबा? कथे कइसे नहीं जानहूं जी, छत्रपति राजा हे। काबर आए हो तेला बता। त तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन महाराज, त लबेदा मारे बर आए हन किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। अइसे कि जेमन नी समझतिन नी, तेमन कतिस इकर गांव म अमली नी होही यार, हमर गांव के झर्राय ला आहे कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का, अउ लबेदा मतलब रिश्ता लेके आए हन। अरहजी धुन नी अरहजी मतलब ठसही कि नी ठसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात ल सुनिन तब तो राजा कथे, काकर बर ए? हमरे राजा बर ए महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाल बच्चा नहीं हे त हमन ह, जनता मन ह राजा ल एक झन अउ रानी नान कहिके मनाए हन, अउ ओकरे सेती हमी मन रानी दई खोजे ला आए हन। सियान मन के बात ल सुनिस तब तो कमल साय राजा कथे, अरे, जे राजा बर जनता रानी दई खोजत हे, मतलब वो राजा धर्मात्मा हे। हव, प्रजा के सेवक हे। हव, वो प्रजा घलोक प्रेम करथे। अउ वइसने दमांद मोला मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही। कहे लग गे, बबा हो, हव, अब आए हो त तुमन ला खाली हाथ नी भेजंव। सियान मन कथे, हम फल दान करबो तब जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाहू। ये लड़की ल देखे हे सियान मन, हे नी, अउ लड़का ल त नी देखे हे कोनो। देख, पहिली सियान मन जेकर सन तय कर दे, ओकरे सन, हाँ, जीवन ल बसाए। कइसे? वो दुल्ही दूल्हा ल नी देखे रहय, न दूल्हा ह दुल्ही ल नी देखे रहय। दुल्ही नी जाने, वो दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बड़वा ए तेला। चार प्रकार के मेछा होय, पहिली अइसे झिपारी छाप वाला मेछा तरी डहर, ओरमे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वाला तागा। अउ थलकुलिया म चाहा पिए पहिली डोकरा मन, त ओरमे रहय मेछा। त पहिली भोग ल मेछा लगाय, ओरमे हे त नी बूड़ही वो। अब आधा बांच जाय चाहा तेला घर वाली ल दे, ये दे वो पी कथे टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से, वो टाइम बताथे, 9:30 होथे, कइसे करबे कहे। नागपुर से कानपुर तक जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धरिन अउ सियान मन वापस उज्जैन शहर बर आए लग गे गा। उज्जैन शहर को, अजी उज्जैन शहर को वापस आवे भैया। वापस आवे भैया। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। आइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन वापस आए लग गे। कांक मन देखिन तब कथे, "आ गेव बबा?" कथे, "हव जी, आ गेन।" "कहाँ रहनी दे मिलिस?" "अब के के झन ल बतात रबो जी, चलो एके घांव राजमहल में बताबो।" सब पाछू पाछू जनता गीन। राजा देखिस, कथे, "आओ बबा, आओ, आओ, काम हो गे?" कथे, "कइसे नहीं होही महाराज, हमन अच्छा काम में गे रहेन।" कमल देश में कमल साय राजा हे, ओकरे बेटी कमलावती अति सुंदरी, हमन दिन तिथि धर के आ गेन। हव, अब्बड़ सुंदर हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। त अब तो मेकअप करे मर गे। त गा, वह डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक हो गे हे ते मन। हमर गाँव गाँव बहुत पन हे, शहर मन में जानत हे, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दे। त गा, अइसे पातर करत हन कथे, कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। हइ नहीं, त वो ये बरो, वहाँ से धनुष बने हे, अइसे। एला रंगई ते रंगई जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे। काय कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नहीं कहत का मेकअप मत करो कहि के, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाते का नाम मेकअप, ए घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चुके सही नी दिखही वो। फब जाए तोर फेस हे, तेकर हिसाब से मेकअप करव। हव, हमर रायपुर में कथा चलत रहय गा, अउ 5 दिन हो गे रहय, अउ वो दिन गोपीचंद के कथा बोले ल किहिन, त गोपीचंद अब करुण कथा हे, रोवत रहय, एक झन अइसे पोंछिस, एक झन माता अइसे पोंछ दिस, ओकर ये बाटा गायब हो गे। हाँ, मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे करथे?" "वाह, वो तो रंगाए वाला हे गा," किहिस। अइसे रंगाए रहिस हे, पोंछिस त आंसू में त पोंछानी गे गा। त इही फबही ते ददा, छोकरी हो छोकरा, अउ मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मेकअपे करे बर हे बा, अब सब नानत हे त करत हव, लेकिन फब जाए तइसे भई, सबो चीज ह सबो सूट नहीं करे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो गाना बने हे, अभी निकले हे। मोर जान बर काजर लेना। ता कई झन मन ज्यादा खुश हो जात, ये त हमरे वाला गाना हे दई कही। काबर नानत हे ददा मन, अब नानत हे त लगाबे तो माता मन श्रृंगार प्रिय हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये बात हे रे भाई, तब श्रृंगार करना हे त माताच मन करे के, लेकिन फब जाए तेकर नाव श्रृंगार, हे नी? हव। झझक गे ते श्रृंगार नहीं होय। अति सुंदरी कमलावती दिन तिथि धर के आ गेन महाराज, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। अइसे किही तब देख भई, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन बउर बांधे ल कहू ते दिन बांधहूं, मोला का हे? मोर तो अइसे दू दी झन, हाँ, शादी करके नान डारे हो, मऊ ल बांधना हे, जाना हे। कथे, "नहीं महाराज, हमन धूमधाम से करबो, गांव भर के अइनी शादी करत हन तोर।" ये दे, ऐलान हो गे, इंचे खवाओ, इंचे खाओ, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ किहिस। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी त बांचही, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ हल्दी में किहिस। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजही। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाएच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये दे, ये मोहरी का कहाथे? सोर जाते सार सोहारी खाहूं कहा। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे, अई नहीं, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत अथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेख लग। 10 किलो के मेलथल झुलाए काला बरोबर रेंगही गा। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ आन।" त ओ निसान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया लेक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही? पिराथे। वो निसान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे वो निसान। अउ "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे वो निसनिया हच। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे तो कहाँ मार तो डारे हस, अउ काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस वो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु," वो शुरू कर रथे। अब एक ठन अउ कही कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियनहा हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" त ए गोला का कहत हे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहत, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी, हाँ, चढ़ाए लग गे गा दुल्ही दुल्हा के। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे। हाँ, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीच नहीं करे। अब बिहान दिन मंगल गान मड़वा नहीं बनतरा। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। सुंदर चले लगे, चलो चलो जल्दी नहाव खोराव। नवाइन खोरइन, उहाँ ले धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे देख में। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए। अइसे वाला मौर बांधो, आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथे में, त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधई त सौंपत बनही, झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झांपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली के हीरो हीरोइन मन। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे। अब गरमात हे, अब कइसे लागत हे? अब तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब भाई तोरो उही शरीर, ओकरो उही शरीर, तोला गरम हे, तोहू ल गरम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चलो चलो जल्दी बारात जाना हे। तब तो हाँ तैयारी होए लग गे, धोती, बंगाली, शेरवानी, मौर बांधे हे अउ रथ में बइठ के बराती चले लग गे। कहाँ ले? उज्जैन शहर ले कमल देश बराती पहुंचत हे ददा। अइनी हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। हाथी वाले भैया मोर हाथी मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। घोड़ा वाले भैया मोर घोड़ा मा जावे रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। मोर रथ वाला ना कइसे मा जाके भैया चले रामा। भैया चले रामा। मोर रथ वाला ना, कैसे मजा से भैया चले रामा। बराती चले लग गे, कमल देश में बराती आगे जानिन नी, स्वागत करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करिन, सुंदर परघइन, राजा घर के बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बइठ गे। हाँ, अब बइठिन हे, जेवनासा दीन, मन आनंद हो गे, हे नी? भोजन पानी पाइन तो, हाँ, सुरु खुरु सुंदर सुंदर शादी बर बिहाव चलत हे, राजा घर के बात हे। हूँ कहत रे, रे कहत तलवार। जेवनासा होइन, ओकर बाद दुल्ही दूल्हा ल दाम्पत्य सूत्र जोड़ दीन, बइठार दीन, अउ सुंदर धर्म टीका होय लग गे। त यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टिकै नोनी अचार पाँच हर वो, अचार पाँच हर। ददा तोरा टिकै धेनु गाय। दाई तोरा टिकै नोनी अचहर पाँच हर वो, अचहर पाँच हर। ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिकै धेनु गाय। सुंदर टिकान होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, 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 अंगना में आए बराती। बिदा होय लग गे, सुंदर बिदा करे लग गे कमलावती ला। त टिकान में एक ठन बछेनहा, हाँ, घोड़ा टीक दे रहय। कोन ह? राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में कोनो बछरू पीला रही नी, हाँ, लइका मन पढ़ के ही ओला देखथे, कहाँ हे वो बछरू हा? कथे, वो कोठादार होही बेटी, ओला चाहा पियही, ओला नहवाही खोरही। लइका मन के अब्बड़ प्रेम हे, हे नी? हाँ। तइसने वो बछरू पीला सहीन, वो घोड़ा पीला ल प्रेम करे। कोन हा? कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेटी सुरर जाही ये घोड़ा पीला बिना कहिके, ओला टिकान में टीक दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टिकिस त आघू में राजा के घोड़ा, बीच में, हे नी, रानी के डोला, अउ सबले पाछू में टिकान वाला घोड़ा, बछेनहा। हाँ, चले जात हे बराती, वापस कहाँ? हे नी, उज्जैन शहर। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। पिया की नगरी ले जाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। चलो रे डोली उठाओ कहार, पिया मिलन की रुत आई। सुंदर बिदा बिदा करे लग गे, अब बिदा होके बराती मन उज्जैन शहर वापस आइन। राजमहल में खड़े होके देखत हे, दोनों रानी आरती उतारे ल ता जती, आशावती अउ कांसावती, गोप ले मुंह फुलोय, वो अभी आत हे तेकर हमन आरती उतारबो। अरे भले ओकर नी उतारतीन त राजा ह तो ओकर पति ए गा, पति के त आरती उतार देतीन, नी उतारिन, गोप ले मुंह फुलो हे, नी उतरिन, राजा खड़े हे। गांव के मन कथे, "अई, ये मन कइसे आरती वारती करे ल नी आय?" हाँ, राजा समझ गे, बस आरती करे ल नी आथे। अब ये रानी ल इहां लेगहूं त झगरा के सिवाय कुछ नहीं हे। तब कहे लगे, "बाबा हो, कइसे?" "ये छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेगव।" राजा मन अलग से अउ महल बनाय रथे, इहां बोर लागथे त उहां जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी के डोला ल नजर बाग में लेग गे, बाग मतलब बगीचा, ऊंचो महल रहय, अउ शिव जी के मंदिर हे, उही मंदिर में डोला ल उतारिन। कुमारी उतरिस हे, कमलावती रानी दई अउ प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, "हो भाग महाराज, तोर कृपा से मोला सुंदर पति प्राप्त हो हे।" देखिन त नजर बाग महल में ओला गिरस्ती सौंप दीन गा। राजा कछेरी जाय अउ कछेरी ले उही छोटे रानी कर समय बितात हे। पहिली रात्रि सौभाग्य रात्रि, पति के सेवा करे बर डट गे कोन हा? कमलावती हा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, पति चरण सेवा करे लगे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काया बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। संजू साहू बेलौदी से भैया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नारी बर एके ठन धरम बताय हे वेद पुराण, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काया बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम करके। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रबो। कमा धमा रबे या खाज के जुआन घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जथे। ऐ कोन ल कथस दीदी? उही तोर बड़े, उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे, दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करही बिचारा ह, हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा नी जानस। अरे हेर न वो, संगा साथी म बइठे ल लागथे, हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोई जी, सूत गे हे ते हे। ओला खाय चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिस, उही नारी बर महापरसाद हे। वो जूठा परसादी म हेर अउ खा। जे पति के जूठा प्रसादी में भोजन पात हे, वो नारी ल सौभाग्यवती नारी कथे। पति के जूठा प्रसादी में, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला त किही दे, त मंदहा के थोरे केहों बबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ट्रिपल कर दे। कोसरिया साहू? Triple, triple. है? कोसलेस? हाँ, कोसलेस साहू कोर से। हाँ। हाँ, ये फोटो कहाँ दिखही भइया, ओतका धूर ले? कोसलेस कहाँ के अउ? इहिचे के हरे कोसलेस साहू के ओकर। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है। हाँ, चलो भजन कराओ। हाँ, कई झन ला भजन से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के लई। हाँ, वो समझ गे, वो अब्बड़ जुवार के उसने कर दिस। मैं देखथों तेला नहीं छोड़ंव, मैं बता देथों। सब ला ताली बजाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमलावती मन क्रम वचन से पति के सेवा करे लग गे। काबर शादी करे हे? बाल बच्चा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे रानी आशावती अउ कांसावती पति के सम्मान नहीं करिन ना, त राजा उहाँ आना जाना बंद कर दिस। कछेरी जाए अउ कछेरी ले नजरबाग। समय बीते लग गे, भगवान के कृपा देखाओ, कमलावती के गर्भ ठहर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे कमलावती, 1 महीना, 2 महीना, एला राजा नहीं जानय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती हे ते माता मन हा 1 महीना, 2 महीना के बात ला कहाँ जानही, है नी? हाँ, राजा के सेवा करत करत एक दिन कमलावती कहे लग गे, महाराज। कथे, काय कमलावती? मोर ले बड़े दू झन दीदी मन अउ हे कथे। अब जब ले मोला शादी करके लाने हो, तब ले ते आप मोरे कर समय बितात हव। ओमन मोला गलत सहरही महाराज। जब ले रानी, छोटे रानी आ हे, राजा ल अपने मुंह में अमराग डारे हे कही, मोरो, है नी? हाँ, निवेदन ल स्वीकार करतेव, उंकरो वहू मन ल सेवा करे के अवसर देतेव। राजा कहे लगे, रानी, जे मोर सम्मान नहीं करे, तुहँ मरे म ओकर मुंह नहीं देखाओं किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर पति सम्माने नहीं करे, ते उहाँ जाके का करूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर सेती निवेदन हे प्रभु, मोला गलत समझही, छोटे रानी अइसे अपन मया म फंसा डारिस कही, वहू मन ल दर्शन देतेव, तब तो राजा भाव ल समझ गे, वाह रानी, देख तो तोला वो बड़े महल में कदम राखन नी दिन, अउ ते ह आज उंकर प्रति अतका सद्भावना राखे हस, ले ते कहत हस तब चल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कहत हस, बोलत हस ना, तब चल दूं हमें। ठीक हे, रानी के आत्मा निर्मल हे, कहि समझ गे राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 2 महीना गर्भवती हे कोन? हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा झन गड़े गा तुंहर पाँव मा। गड़ेगा तुंहर पाँव मा। हरि भजन सुनैया, कांटा जन गड़ेगा तुंहर पाँव मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती भाव समझ गे राजा, ले ठीक हे, आज चल दूहूं किहिस। गर्भवती 2 महीना के, तेला राजा नी जानत हे। अब बड़े महल चल दिस गा। ये मन ह जब ले पति तियागे हे तब ले अट्ठा चंगा खेलत हे। तिरी पासा, दुआ, तिया हे रे, चंगा हे कहि। ता उसने बूता करत हे ता। ये पासा खेलई घलोक बड़ा सजा हे। बड़े बड़े पासा खेलिन तेकर जीवन बिगड़ गे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव पासा खेलिन तब दुर्गति होइस नी। ता वो जगत छे उसने जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शकुनी खेलबाज रिहिस हे, हव, पासा बना रिहिस, का आदमी हाड़ा के। भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो। वो दारी मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव मैं। ता गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस वो। ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया, मइनसे हाड़ा के पासा। एको कनी टोनहा हे वो। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, ये मर गे त पाट देनी धुन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा जीव ल पाबे, इसने पटात भुंजात फेंका रहिथे कन्हो कर बिचारा, लेकिन ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का नाम? आनंद राम साहू कोर्रा से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ये दे सुंदर हाड़ा पासा के, पासा बना रिहिस आदमी हाड़ा के पासा। ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ता गा। कोनो मर गे त पाट देनी धुन दे, फेंकाय नी पास। उसने अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मन मर रहिन तेकर अउ लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त ओला सजा हो गे। फायदा नी रहतिस त निकालतिन। ये हाड़ा अब्बड़ काम के। ता तीन ठन केस। हव, एक झन उसने एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे, अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रायपुर रिफर करिन नी, तब डॉक्टर कथे तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे बंड़वा हो जाही साहब, कइसनो करके जोड़ दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके जोड़ दे, बंड़वा हो जाही। अरे ये पूरा टूट गे हे यार, भले 1 लाख उपराहा ले ले साहब, फेर जोड़ देही, एक सरवा हे गा। 1 लाख के नाम सुनिस डॉक्टर हा, रायपुर के बात हे, वो छत ऊपर चघ गे। अउ छत ले देखिस नी, त एक ठन कुकुर मरे परे रहय ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहि। वो कुकुर परे हे। हव, कंपाउंडर ला कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानव।" चाक ले गोड़ ला गोंद के लानिन, अउ कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकुर के हाड़ा ल फिट करिस हे, हव, प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हव, अब 1 महीना बीतिस तहान, हे नी, 1 महीना बीतिस ओकर बाद प्लास्टर ला खोलिस वो डॉक्टर ह, "चल, चल बढ़ा पाँव ला।" "दर्द करथे साहब।" "दर्द करथे, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ को टेंशन होही त आबे बाद में," किहिस। 1 महीना फेर दवाई दिस, 1 महीना ल दवाई खाइस अउ आइस गा वो ह मरीज ह। डॉक्टर देखिस कथे, "छोटे बड़े होथे जी पाँव ह?" "हाँ, हाँ।" "हे नी, छोटे बड़े होथे पाँव ह? धुन सीढ़िया म चघथस तब पिराथे, मोटरसाइकिल किक मारथस तब पिराथे, सुतथस तब पिराथे, कमाथस धमाथस तब पिराथे।" ओरियाथे डॉक्टर ह। वो मरीज कथे, "न तो छोटे बड़े नी होय साहब, न किक मारथों त नी पिराय, न सीढ़िया चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, त काबर आय हस?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह अपने अपन टंगा जाथे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कहे लगे, "का टेबलेट मेबलेट नइ हे?" "हव, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया।" अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ छोटे रानी करा राजा पहुंचिस ना, त स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" मन ह जेकर निर्मले नहीं हे, मिलेच नहीं ते कहाँ हुआ, हे नी? "अब्बड़ दिन में आए महाराज," कथे, "ले ठीक हे, ठीक हे," किहिस। मन ह त मिलेच नहीं हे, का करे? अब कछेरी ल बड़े रानी अउ मंझली रानी, ये दोनों कर समय बिताय लग गे। भगवान की कृपा देखो, ये दोनों रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी अउ मंझली रानी घलोक गर्भवती हो गे। ये दे, एती 2 महीना हो हे, एती एक एक महीना हो गे दोनों झन ला। राजा नी जानत हे छोटे रानी पहिली गर्भवती हे कहिके। एती समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, एती 6 महीना हो गे ददा छोटे रानी। एक दिन भोजन बनाए रहय त राजा ल दीन, अउ राजा ल दीन त रानी मन घलो खात रहय। जइसे खाय ल धरिन त ओकियाइन गा। भुंजो उंजो बस्साथे कथे, ओ कहिके ओकियाइन। ओकियाइन त डॉक्टर बलाओ, दवाई बूटी लानो कथे, नी खान दई, बस्साथे हमला। दोनों रानी गर्भवती तेला, बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती। भोजन पात रहय एक दिन अउ खात रहय त ओकियाइन गा, ओ कहिके। डॉक्टर कथे, "कइसे तबियत खराब हे? डॉक्टर बलाओ।" "नी दई, बस्साथे हमला।" "त मैं खाए हंव, बने लागे हे।" "नी खान, बस्साथे।" "का खाबे? काजू किशमिश खाबे वो?" "आहा।" "सेव लानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "आहा।" "त का खाबे?" "छुही," कथे। हव, गर्भवती मन अम्मट अम्मट सुहाथे ओमन। त, हव, दासी मन आके बता दीन, "अइसन बात नहीं हे राजा साहब।" "कइसे?" "हव, रानी मन गर्भवती हे।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" दोनों रानी गर्भवती हे, ते पिता बनबे किहिस, तब तो राजा के मन आनंद हो गे, "हे भगवान, देख तो, ये गांव के मन मोला फोकट शादी करवा दीन। मोर बड़े रानी अउ मंझली रानी दोनों गर्भवती हो गे, खर्चा करके फोकट रानी लाने हे," कहिके वो छोटे रानी ल भुला गे। अब बड़े रानी अउ मंझली रानी में प्रेम, हाँ, बढ़ गे एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो पहिली गर्भवती हे बिचारी, ये मतलब दू दू तीन तीन महीना हो हे, त ओला 6 महीना हो गे। राजा ओती आना जाना बंद कर दिस। देखव, ये कथा चलत हे काबर हे? हे नी? नारी का धर्म हे, बाप के का फर्ज हे, अउ बेटा का करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वैदिक कथा हे, ये टीवी में भी नहीं दे, भोरहा मत रख। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज होथे, अउ बेटा का करम हे, एकर बारे में ध्यान लगा कथा सुनव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी का धर्म हे, बाप के का फर्ज बनथे, कइसे, अउ बेटा का करम हे। हाँ, आजकल सब फर्ज ल भुला गे, नारी अपन धर्म ल भुला गे, अउ बेटा अपन करम ल भी भुला गे। का करना हे, हम पुत्र बने हन त, ओला नी जानत, दई ददा ल ठेंसत। पत्नी का धर्म हे तेला नी जाने वो, पति गला ल रेत देथे रोज न्यूज में, अभी तो लगातार हो गे हे गा। हव, घरवाली मन थोरे मरत हे, घरेच वाला मन ल पुजवन देथे। त अभी के न्यूज, अभी हमन देखे हन, 9 साल के लइका हे, वो गवाही दे दिस, मोर दई ह मारे हे मोर ददा ला कहि। दू चार झन अउ संगवारी बला दिस, अपन घर वाला ल मर्डर करवा दिस, हे नी? अउ 9 साल के लइका ह गवाही दिसे के मोर महतारी मरवाए हे, हव, मोर पिताजी ला कहि के पकड़ा गे, कइसे करे? अइसे चलत हे आजकल, नारी अपन धर्म ल निभाथे। कइसे? वो मरत हे तेकर का कारण हे? मर तो गे, लेकिन काबर मारिस त तहू जानबे त तो। त वो पति अपन फर्ज ल नी निभात हे, हे नी? बेटा अपन करम ल निभात हे, गिरस्ती अच्छा चलही? नी चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राजा भुला गे छोटे रानी ला। हाँ, शादी तो वहू करके लाने हे का? का होइस, भगवान के दया हो गे, बड़े रानी अउ मंझली गर्भवती हो गे। अतका सहतिस का? अब पहिली गर्भवती उही हे बिचारी, 6 महीना हो गे। लेकिन वो छोटे रानी करा आना जाना बंद कर दिस। आशावती अउ कांसावती के देखभाल में समय बितात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती रोए लगे, प्रभु, मैं तोला सबर दिन बर जाए बर थोरे केहे हंव, कम से कम महूं ल देख लेते, कहिके रोए लगे गा। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमलावती शिव जी करा आंसू ढरकात हे, रोए लग गे भोलेनाथ करा। कमलावती रोए लग गे त घोड़ा पीला रहय, उही ल भैया कहय, भैया कहय त घोड़ा खड़े हो जाय गा, चिहो हो हो, फर फर। घोड़ा पीला, कमलावती गर्भवती हे, अउ शिव जी के आराधना करत समय बिताए लग गे। 8 महीना, 9 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय बिचारी, एक दिन कुआं ल पानी निकालत हे, स्नान करत रहय, ततकी जुवार बड़े महल के दासी मन उही डहर भ्रमण करे ल गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नजर बाग को, नजर बाग को, जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। भ्रमण करने, जय हो। भ्रमण करने, जावा ना लागे दासी। जावा ना लागे दासी। भ्रमण करने, भ्रमण करने, जावा ना लागे दासी। जावा ना लागे दासी। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। कमलावती नहात रहय त दासी मन चले लग गे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन जात हे नजर बाग डहर भ्रमण करे ला, अउ कमलावती नहात रहय तेला देख डारिन गा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर दासी मन पहुंचे लग गे उहाँ, अउ पहुंचत हे देखे लग गे, नहात रहय तेला देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहात रहय तेला देखे लग गे त गर्भवती बढ़ गे हे। ये तो पहिली गर्भवती तइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पहिली गर्भवती तइसे लागत हे, बड़े रानी अउ मंझली रानी ले। हाँ, ये बात ला जाके हमन रानी दाई ल बताबोन कहिके उठे रहय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन अउ 2 मिनट मोला ब्रेक देव। हाँ, थोड़ा से हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शीतला मैया की जय, हनुमंत लाल महाराज की जय। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत दरबार कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। लहू में वो बटरोसो, केवला लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। लहू में वो बटरोसो, केवला लहू में वो बटरोसो। महाभारत बरदर कर अंडा लहू में वो बटरोसो। मारन चाहत श्री नरहरि को, मारन चाहत श्री नरहरि को, अपन कूद मरोसो, मरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। भरोसो गए सो, सिया रघुबीर भरोसो मा। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया ओ भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। अरे ओ दाई दुर्गा वो मलकिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मलनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मलनिया। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी ओ मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। से हारेंव दाई दुर्गा मलनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मलनिया। ओ, तोर से हारेंव दाई दुर्गा मलनिया। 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 त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। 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 रामचंद्र के नारी हो मैया, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रामचंद्र के नारी हो मैया, रामचंद्र के नारी। त्रेता में तैं सीता कहाए रामचंद्र के नारी। रावण कुंभकर्ण वध डारे, रावण कुंभकर्ण वध डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मलनिया। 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 द्वापर में द्रौपदी कहाए पाँच पांडवा के नारी। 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 पाँच पांडवा के नारी हो मैया, पाँच पांडवा के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए, पांचों पांडवा के नारी। पांचों पांडवा के नारी हो मैया, पांचों पांडवा के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए, पांचों पांडवा के नारी। पीर जग राखे न्यारी, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारन ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा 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 मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी मन देख डारिन कमलावती ला स्नान करत, अउ स्नान करत देखिन तब तो दासी मन आई, ये तो बड़े रानी अउ मंझली रानी पहिली गर्भवती तइसे लागथे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात ला चलो, हाँ, बड़े रानी ल बताबो। देवेंद्र कुमार साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, उमा शंकर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। रुद्रांश यादव, कान्हा यादव, ननकू यादव के ओर से द्रव्य दान अर्पण 100 रुपया भगवान के चरण कमल में। श्री पाती खोमिन साहू, दल्ली राजहरा, जिला बालोद, इकर ओर से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तोरन दाल वाला के ओर से 10 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। खिलानंद हिरवानी, कोमल यादव, बेलौदी से 100 रुपया। गुरुजी, जनवरी 26, हाँ, 2026 में बेलौदी हल्दी में कार्यक्रम बर, हाँ, ले समय ले लूहूँ भैया, फोन करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान के चरण कमल में तामेश्वर एवं प्यारे लाल के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। वो दासी मन देखिन, वो बड़े रानी अउ मंझली रानी, आशावती अउ कांसावती ल बताए बर चले लग गे, हाँ, राजमहल। राजमहल को, अरे राजमहल को जावन लागे दासी। जावन लागे दासी। राजमहल को, राजमहल को जावन लागे दासी। जावन लागे दासी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे। कई झन ला हमला का करना हे दाई? हे कर दे, भजन ला करव दाई हो। अब भजन करबो तब तो तरबो। कइसे? सब ला भजन करना हे जोरदार। सांसों की जरूरत हो जैसे। सांसों, ता पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के वो धैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अइसे करथे त मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे कहे के। सब ला ताली बजाना हे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दासी मन जाके बड़े रानी अउ मंझली रानी ल बता दिन, ये रानी दई, ये रानी दई। कथे, "काय रे, बरोर बरोर चिल्लात हो?" "वाह, तुमन हो तइसने वहू हा।" "हई कोन हा?" "छोटे रानी, अउ तुंहर मन ले पहिली ही तइसे लागथे बहिनी," किहिस नी। तब तो आशावती के एड़ी करी तरवा म चघ गे, अरे हाँ, अगर वहू गर्भवती कहिके राजा जान डारही नी, त हमन ला फेर छोड़ दिही बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, हमन गर्भवती हन तइसनो वहू मन हे रे, वहू हावे? कथे, "हव।" "अउ तुंहर मन ले पहिली आही लोग लइका तइसे लागथे दई, वो तो बस एक महीना म आ जाही तइसे लागत हे," कहाथे। माता मन देखथे अउ जान डारथे, देख के बता दिही, "देखबे रे, गुरु पूर्णिमा ल मानही अउ आही," कही। पहिली के डोकरी मन, ओकर कर नी लागे सोनोग्राफी फोग्राफी नहीं, वो देख के बता देतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब के डॉक्टर मन वहाँ चेक करही, सब रिपोर्ट आही ते फेल हो जाथे। हाँ, पहिली के डोकरी मन, हमर गाँव में एक झन डोकरा रहिस हे, है नी, नचकाट डोकरा कहाय ओला। देखे कोनो पाँव परे, "काकर घर के बहू ए रे?" "फलाना घर के।" "देखबे रे, टूरत जाही," कहाय नी, टूरत आ जाय भई। एक दिन पूछे मैं, कही, "मंतर जंतर जानथस बबा?" "अउ मंतर के का बात हे महाराज?" "कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं?" कथे, "हव।" "त ओकर का कनेक्शन? वहू तो गर्भ हे का?" "त कइसे?" "जे अइसे लंबा रथे कुकरी अंडा छुटकू न, ओमे कुकरा पैदा लेथे," किहिस। "अउ जे बोतकू अंडा रथे गोल, जादा गोल रथे, ओमे कुकरी।" "त एमे कइसे जानथस?" कथे, "जे माता के पेट ह ढुढुक ले रही अइसे, गर्भवती रही अउ पेट ह ढुढुक ले रही, वो टूरा पैदा करथे। अउ लड़की जे माता के कमर जादा चाकर हो जाही, गर्भवती रही अउ कमर जादा चाकर होथे, वो लड़की पैदा करथे।" हमर गांव डहर भई, अब एती हमन का जानत हन, अलग-अलग जिला ही नहीं गा। प्रेम से ओकर घर जाने रहाव का सुकुरदुम हो जाथे। कई झन मोला देखथे, "ये कइसे जानथे?" अब बताय हे तब जानत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, लक्षण हे, वो देख के बता देथे सियानीन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बतइन उसने कहे लग गे, "अरे, अगर ओकर लइका पहिली आ जाही, त राजा हमन ला फेर छोड़ दिही बहिनी। त एक काम करो रे दासी हो।" "कइसे?" "वो सुइन डोकरी बलहू जाव, सुइन डोकरी ला, जे जचकी करवाथे तेला।" कथे, "हव रानी दई," किहिस गा। दू झन दासी मन पहुंचिन सुइन डोकरी करा। सुइन डोकरी मंझनी आराम करत हे, कपाट ला लगा दे हे, टीपा खइरपा। "ये सुइन दई, ये सुइन दई।" कथे, "कोन रे?" मंझनी मंझना हे दुखही मन। खोलिस कपाट ला, टें कहिके। टीपा वाला उसने बात हे, खोलबे त टें कथे टीपा वाला। हव, चीं पों भड़ांग, अइसे बाजने वाला हे कपाट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "काय?" कथे, "रानी दई मन बलात हे।" "अभी ल काबर बलाही दुखही, उंकर दिन तिथि नइ आहे ते। अब कोन जनी वो काबर बलाय हे, चल।" अब का करे, राजा घर के बात हे। धरी डोकरी लउठी अउ चले लग गे राजमहल। दोनों रानी आशावती अउ कांसावती देखत रहे गा वो सुइन डोकरी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "आ सुइन दई, आ, आ, बइठ, बइठ।" "अरे काबर बलाय हो रानी दई?" "हाँ, अभी तुंहर दिन तिथि नइ आहे, काबर बलाय हो?" "हाँ, बइठ, बइठ दई," कहिन, बइठारिन, अउ बइठारिन अउ कहे लग गे, "सुइन दई, ते जचकी करवाथस ना?" "वाह, मैं तो वहाँ ट्रेनिंग शुदा हँव बेटी, जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करथँव ते ह। हम ट्रेनिंग गे रहेन दई," कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त इंहचो आबे ना जचकी करवा।" "ओ, कइसे नइ आहूँ रानी दई, तुमन तो हमर दई ददा। त नजरबाग घलोक जाबे?" अइसे किहिस गा। अउ नजरबाग किहिस त एती ल देखना, वो एती ल। इमन ला देखत हो, इंकर बइठत ले देखत। माता मन के तीन ठन गोठ कहचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, ते बर बिहाव म जाय, ते कोई मंदिर देवाला जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे। "अई कतका के आगे?" "ये तो तीजही हे।" त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ले दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बंदी मुनगा तोय, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? अब वो अभी गिन हे बिचारी मन, त आत हे तेला देखा। गाँव एक बहू बेटी हे का? हे नहीं, अब एक घाव देख डारे हे, तऊ अइसे। ओकर रेंगत ले, बइठत ले, उठत ले देखथे माता मन। जेला देख दिन नहीं त गय ऊपर ले नीचे। कइसे? त मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे वो। तुमन मोहाथो का तुम्हर गाँव म? त काबर अइसे करके देखत रथे? मोहन नारी, नारी कर रूपा। रामायण में लिख दे हे महाराज, नारी ल देख के नारी मोहाथे। मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे का? कथों मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जाथो। कइसे? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। नारी ल देख के नारी थोरे मोहाही भाई। कइसे? लेकिन दुश्मनी हो जाथे। कोनो बने पहिर के रेंग दिही नी, ते दूसरे घुसिया जाथे, मिट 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 करा दुखाही। एकरेच कर होही या। नारी ल देख के नारी नी मोहाय, लेकिन देखे बर नी छोड़े, कइसे करबे? कइसे? ध्यान कथा म राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। इधर उड़ाथे के घाव धर हूँ मैं। ये देख, ऐसे चपक दे। हे नी, हवा आथे थी। अब पइसा उड़ा जाही, त बन जाही। वो लिस्ट उड़ा गे नहीं, घाटा हे। वो देवइया के घाव अइसे, वो दाल वाला हे। हमन ला टेंशन रथे, नाम नी बोलबे नहीं, तमाशा एक जगह हो गे उसने, एक झन थोक थोक लगा रिहिस गा, अउ 200 के नोट ला, एहे ला 100-100 के नोट ला, दू ठन लपेट के दे दिस। ए महाराज, कथे, "ए दे मोर जय बोला।" अब वो अइसे लपटे रही, त मैं 100 रुपया हे केहेंव गा, 100 रुपया के जय बोला, ओतका जुवान कहीं नी किहिस, बिहनिया बांधा म नहाय ल गे रहेन, तिहां चल दिस। ए गा महाराज, कथे, "काय? तिही कथा बोलथस?" कथे, "हव भइया।" त मैं रात के पइसा चघाय हंव। हव, चढ़ाय रहे। त 100 रुपया के जय बोलाय हस, अउ 100 रुपया के नी बोलाय हस, त बोलाय हे ते तोरे, अउ नी बोलाय हे ते मोरे किहिस। का करन, 100 रुपया अउ देन ओला। उ दिन ले मैं बोला देथंव। अब ये ढीला थे, इधर उड़ा जाही, तब पइसा ये थोरे दिही भाई। हे नी, मोला देना पड़ जाही। गड़बड़ हो गे। हव, नाम बोलना च पड़थे रे भाई। अब बोलबे तब ओकर जी जुड़ही, बिचारा 100 रुपया दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, नाम से ही चलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुइन डोकरी ल कथे, "त इहिंचो जचकी करवाय लाबे दई।" "वाह, कइसे नी आहूं दई, तुमन तो मोर दई ददा हो, त नजरबाग घलोक जाबे?" अइसे किहिस त तो सुइन डोकरी कथे, "अई, वहू हावे?" "वाह, वहू त हावे वो।" "अई, त तुंहर घर आहूं त उहां कइसे नी जाहूं? तुमन मया के तइसने वहू के, वहू छोटे रानी हे दई चे।" अइसे किहिस त एक काम करबे सुइन दई, कइसे? नजरबाग जचकी करवाय ल जाबे ना, त एक काम करबे, जइसे लइका होही, ओला मुरकेट के मार देबे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सऊत भला, लेकिन सऊत के बेटा भला नहीं। होते साथ ओकर लइका ल मुरकेट के मार देबे, हमन तोला पांच थारी मोहर देबो न किहिस गा। वो डोकरी कथे, "अरे राम, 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 मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हों दाई, मैं कोनो बाल हत्या करे बर नी करत हों। अरे राम, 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 मैं उसने काम नी करंव," कहिके उठत रहा। एमन तो घुसिया गे दोनों झन, आसावती कांसावती डोकरी के डेना ल धरिन, "बइठ, बुढ़ी गतर के," किहिस। ओतका जुवान ले दई कहत रहिन ना, बुढ़ी म उतर गे। अउ निकालिन अतका बड़ बड़ छुरी, अउ ओकर पेट में लगा दिन गा, "बोल, हमर काम करबे त नी करबे?" त मार दिया जाए के छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए, मार दिया जाए के छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए। मार दिया, बोल। नहीं कबे त मर्डर कर देबो कही। डोकरी सोचे लगे, हे भगवान, अगर नहीं कहूं त मोला मार दिही, अउ दूसरा सुइन कर ओ लइका ल घलोक मरवा दिही। प्रभु, मोरो प्राण बाँच जाय अउ लइका घलोक प्राण बाँच जाय। देख, सियानिन ह बुद्धि से काम लेथे, है नी? अरे झूठ बोले से काकरो प्राण बाँच जात हे, वो सत्य के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहूँ कहूँ त मोला मार दिही, अउ दूसरा सुइन कर मरवा दिही लइका ल, दोनों के प्राण जात रही, त दोनों के प्राण बाँच जाय। अब ले का, अब तुमन कहत हो त का होही रानी दाई? होते साठ मुरकेट के मार दूहूँ, अइस अउ गिस कहि दूहूँ। हाँ, त उसने नी कहत दाई, काबर तोर पेट में छुरी ल टेकातेन किहिस। डोकरी हा, हाँ, प्राण बचाए बर हव किहिस हे, हृदय से ओकर मन में पाप नहीं। एला एक झन दासी सुन डारिस, त सबो थोरे बैरी बन जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी दौड़ते दौड़ते नजरबाग जाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी जाके नजरबाग में गिस अउ सुइन, हाँ, दाई कहत रहिस तेला बताइस गा, ये रानी दाई, ये रानी दाई कथे, कोन अस बहिनी? मैं बड़े महल के दासी हूँ, अउ तोर बारे में बड़े रानी अउ मंझली रानी सुइन डोकरी ल कहत रहिन तेला तोला बताय ला आय। अई, का कहत रहिस बहिनी? होते साठ ओकर लइका ल मुरकेट के मार देबे, अइस अउ गिस कहि देबे, अउ तोला पांच थारी मोहर देबो कहिके, हाँ, कहत रहिन तेला मैं सुने हों दाई। त सुइन दाई का किहिस? हव किहिस हे, हव किहिस त तो मैं नी सकेंव, त तो आय हों। अइसे किहिस तब तो कमलावती रो डारिस हे भगवान। देख तो मैं तो उमा उंकर मन से कोई मतलबे नहीं हे, मैं अलग जगह म हवंव। अब मोर लइका भवसागर में जनम लिया हे, तेला मुरकेट के मार दे कहि कहत हे। प्रभु, तिही रक्षा करइया। अच्छा करे बहिनी, मोला बता देते, एक काम अउ करबे। कइसे? वो सुइन डोकरी ल काली नजरबाग वाली महल वाली हा बिहनिया बला हे कहि, कहि देबे उही सोन डोकरी ल। अइसे किहिस तब कथे, हव रानी दाई, दे दे। एती दासी निकल गे नजरबाग ले। अब एती बड़े महल ले डोकरी निकलिस अउ बखाने के शुरू करिस गा, आई, मोला वह लइका ल मार देबे कथे, तुही मन मर जातेव रे, तुंहर मुर्दा निकल जातिस। तुंहर असर के मर जातेव। अई हम जतकी करवाए बर ठेका ले हन के कोनो लइका ल मारे बर ठेका ले हन? यहाँ डोकरी मन बखानत बखानत, डोकरी मन सन मत लागे, वो आधा रात के सुते सुते बखानथे। सही कहत हों मैं, ओकर आशीर्वाद लो। अउ डोकरी बिफड़ गे नी, त वह गली में रेंगत रेंगत बखानही। हाँ, वो जे कर रही तेकर खात खात बखानथे। जे जतका जुवार नींद खुलही, ओतकी जुवार बखानही हुआ। त वो डोकरी मन के आशीर्वाद लो, बने बने रहो ओकर संग। ओकर कहीं सुल बिगड़ गे नी, त वो खवई जाने, सुतई जाने। वो एके ठन जानही, तोला बखानना हे तेला जानही वो। त अइसे, अउ डोकरी बखानत बखानत आइस घर, अउ जइसे घर में खुसरिस हे, अउ रांधहूं गढ़हूं कहत रहे, संझा के बेरा हे, चौंर ला धोइस, अंधना मढ़ाइस, आगी सुलगा हे, ओतकी जुवार वो दासी आइस गा। ये सुइन दाई, ये सुइन दाई, फेर कोन आ गे रे दुखही मन? काय? काली तोला नजरबाग वाली छोटे रानी बला हे बिहनिया। अइसे किहिस तहन तो डोकरी ल तीजरा झकोर दिस बा। ओकर लइका ल मुरकेट के मारहूं केहेंव तेला कोनो बता दिस होही भगवान। इहां नहीं कहत रहे, ते मन छुरी टेकाय रहिन हे। हव केहे त वो काली बला हे, भइगे नी बांचों, मोला छक ले दिही वह। मैं मरहूं अब, अउ काला रांधहूं किहिस, चौंर धोवाय रहिस ते धोवाय धोवाय पर गे। अंधना के अंधना माढ़े। कइसे? अउ सूत गे, गोरसी तक ल नी भरिस डोकरी। गोरसी ल भर लेतिस गा, नी भरिस, खाय नहीं हे, गोरसी नी भरे हे, ठंडा के दिन काला सूते गा, नींद नी परिस। अरे सूत ना रे, अ तब खाही त तो सूतही, नींद नी परिस। हव, कुकरू कूं किहिस तहन उठ गे, अउ चाहा बना डारिस डोकरी, चाहा बनाइस ढारिस हे, अब पीहूं कहत रहय, अउ काला पीहूं, अब तो मरेच बर, मरतिस ते मरतिस, पी नी डारतिस गा। वो चाहा ल नी पीस डोकरी। बेर पंग पंगा के तहन धरिस लौठी, अउ नजरबाग जाय बर रेंगत हे गा। रात के खाय नी रहय, बिहनिया चाहा पिये नहीं हे, सुते नहीं हे। हाँ, डोकरी थरथरा गे, जइसे बेर उसे त्रास परिस नी, हाँ, चक्कर बरोबर लागिस डोकरी ला, बइठ गे डोकरी, कइसे करों भगवान? अब बइठिस अउ कथे, हऊ काला बइठहूं, अब तो मरेच बर हे, कहि फेर टूंग ले उठ गे। अब चले जात हे नजरबाग में कमलावती फूल टोरे रहय, हे नी? अउ गेट से लेकर अपन सेज तक फूले फूल रद्दा म बिछा दे हे। आरती धरे हे, लोटा म पानी धरे हे, अउ देखत हे डोकरी माता ला। जइसे डोकरी दाई आइस हे, त लोटा म पानी धरे रहय ते गोड़ में, गोड़ ला धोइस गा। डोकरी ला डर झपा हे, कांपत हे डोकरी, बस गोड़ धोवा चलत हे भगवान। बोकरा ल घलोक पूजथे त गोड़ ल धोथे कहाथे। मरइया आदमी कई प्रकार के सोचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइगे गोड़ धोवा चलत हे। बोकरा ल घलोक पूजथे त गोड़ ल धोथे। आरती बंदना करिस, चंदन बंदन लगइस, बस लकठात हे यार। मोर लइका ल ते मरइया कोन हो सकत कहि छक ले दिही हे। आरती करिस, आ न दई किहिस गा, त डोकरी भियां म रेंगे। एमे रेंग न दई, ये फूल ल तोरेच बर, हाँ, बिछाए हों। डोकरी कथे, भियां म रेंगहूं तभो पूजवन परही, अउ फूल में रेंगहूं तभो परही। अब डोकरी रेंगी डरे वाले, जइसे घर में आ, आ दई किहिस, बस, अब छक ले दिही भगवान कहाथे। ये तलवार ल टेंटू आंक राखे हे, मोर लइका ल कोन मरइया ते कोन होथस कहि छक ले दिही। काली नहीं कथे तुहां मरतेंव, हाव केहेंव तिहां मरहूं, हे भगवान, अब मरना तो हे कहाथे। जइसे डोकरी डेरौठी ल पार करिस हे, बइठ दई, बइठ। अउ का खाबे तेल बता किहिस गा। डोकरी कथे, अई, मैं तोला छक ले दिही कहात रहेंव दई, ये तो का खाबे कहाथे। बस, ये डेमो करन वाली तइसे लागथे कहाथे। ये कहीं खाना पीना में जहर महुरा ल डारही। ओ, काजू किशमिश दिस, एक गिलास दूध ल मढ़ा दिस, अउ कमलावती बइठ गे, ले खा दई कथे। बस भगवान, ईच में मोह हे तइसे लागत हे। अउ काजू किशमिश ल खाय, डोकरी सवाद नी परिस। जहर होही कहिके खाय गा, खा ना दई खा, खात हों बेटी, खात हों रे, अइसे कहाय, वो लीलत जाय। भई के मरहूं कहिके नी मरिस, ओमे जहर डार रहितिस त मरतिस। ले दूध ल पी दई किहिस, बस भगवान, बस इही म घोरे होही। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दासी ल कहे लग गे, हाँ माँ, ले ने दूध ल पी ले, बस भगवान, ईच में घोरे होही जहर किहिस ओ। अउ उठाइस अउ पियत हे, अरे जहर डार रहतिस त तो मरतिस। दूध, हाँ, ल पीस हे, गिलास ल मढ़ाइस तब तो बइठ गे गा कमलावती माँ। हव माँ, ते मोर लइका ल होते साठ मार देबे माँ, कहि चरण ल पकड़ लिस। अउ दासी माता के, हाँ, चरण पकड़ के रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ जी, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ जी, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। डोकरी ला, हाँ, कमलावती रो के पुकारिस नहीं तो माता के हृदय पसीज गे, बेटी, मोर मन में पाप नहीं हे वो, मोर पेट में छुरी ल टेका दे रहिन हे, बोल, अउ नहीं कहिते तो मोला मार देतिन, अउ दूसरा सुई ल पैसा दे के तोरो लइका ल मरवा देतिन। बेटी, मोर मन में कपट नहीं, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुईन काम करत हंव। भगवान के कसम हे बेटी, तोर लइका के जचकी ल मैं करवाहूं। कइसे? अउ सही सलामत तोला दुहूं। सही कथस दाई? कथे, हव बेटी। ये दे। तब आंसू ल पोछिस कमलावती, डोकरी कहे लगे, बेटी, कइसे? उही देह तेला अउ दे बहिनी, हम कहीं डारे हों, कहीं ठिकाना नहीं परिस कही। अई काजू किसमिस ल कथस दाई? कथे, हव, हम रात भर नहीं खाएन बहिनी, मार मुरा दिही कहि के। त मैं तो एके झन रथंव, इहिंचे रहे रह ना। नी रहंव बहिनी, काबर? राजा के राज अउ रांड़ी कुकरी कथे, कुकरी छेमरी तो पेल लागे। हाँ, मैं सांझ के जाहूं, अब मैं आज जात रहूं। ये दे, भोजन पई डोकरी आराम करिस, दिन बुड़तहा, ओ घोड़ा ल कथे, भइया, जा अमरा देबे, रद्दा ल देखे रबे। अरे, समय लगही तिही नाने बर जाबे। त पशु पक्षी मन अइसे, एक घांव जे रद्दा म जही नहीं, वो रद्दा ल भुलाय नहीं हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन कतको पढ़ेन तब ले बोदा। मइनसे हे, हाँ, इहाँ ले बालोद जाना हे, हे नी? डामर रोड बने हे, लिखा हे बालोद इतना धुरिया। तब ले पूछथे, कते डहर बालोद? तोर आँखी फूट गे हे, सोझ नी जास? कइसे? किलोमीटर लगे हे, डामर रोड बन गे हे, अउ गरू गाय मन बर उसने बने हे गा? ते कन्हो कर खेद दे, वो हाथी कहाँ के हाथी? कइसे? वहाँ बाढ़ जंगल के हाथी, वहाँ चारा मा आगे, चारा मा फेर उही धरसम फेर चल दिस वापस। अउ हमन सब चीज के व्यवस्था हे, तब ले भुला जाथन। फोन नंबर हे, देकर हमो कहाथे, तब ले अंते तंते जाथे आदमी। अउ हमन अब्बड़ बुद्धि वाला अन कहाथन। कइसे? देखबे तो चिरई पुरतन नहीं हे। चिरई बर डामर रोड बने हे, न कन्हो कर बोर्ड नी लगे हे, फलाना गाँव हे कहि। वो कते जंगल ले चरे बर कते जंगल आथे, अउ रात के उड़ा उड़ी के उच खोंधरा म फेर चल देथे अपन। वो जंगल में कतको साजे रूख हे का, दूसरा म नी झपा जातिस। उच में जही हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर, वो घोड़ा छोड़े लइस हे, वो तो समय हो गे रहय दादा, 9 महीना, 10 महीना, पूरो पूरो होइस, प्रसव दर्द होय ल धरिस त घोड़ा समझ के जाके डोकरी ल, हाँ, घर में गिस अउ वो कपाट ला ठेसिस गा घोड़ा। देखिस डोकरी कथे, बस, बलाय बर आहे तइसे लागथे। घोड़ा आघू आघू, पाछू पाछू डोकरी, जाके देखिस तब तो दर्द उपक गे हे। हाँ, भगवान कइसे कृपा, जोरदार लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका जनम आगे जोरदार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार पुत्र जनम ले लिस। आँखी मूंदो, मैं लइका बनात हँव। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 दोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये दे, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नाला लइका, ये दे, लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म रनी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे दूध पी, दांत जाग गे भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। ये रसगुल्ला जोरदार खाही, दूसरा देखथे, दूसरा खाही, ते दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही तो हा अइसे करथे, वो खाही ते काला चांटबे वो। त अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, अउ कथा होइस राजिम मेला में, अउ उहाँ घूमत रहन, त मिठाई वाला मन देखिन, "आन महाराज, एको ठन मिठाई खा लेबे।" अब बइठेन गा, "काला देंव?" कथे, "अब बलाए हे त रसगुल्ला ल दे जी।" रसगुल्ला ल खात हन, ते में पोरसइया ल पूछेंव, "हव कस भइया?" कथों, "काय महाराज, हमन एक दिन आएन त रसगुल्ला म जी लग गे हमर, खात हन, अउ ते दिन भर पोरसत हस, त तोला लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। होटल वाला ह, वो बइठे रथे। अरे त दिन भर थोरे बइठे रहत होही, वो कन्हो डहर जाथे त गन के जा रथे गा रसगुल्ला ल। जे ठन बेचथन ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव भले गने रहत होही, है नी? हव, अब एकदम लालच जम जात होही त कइसे करत होबे? अइसे किहिस त मोर कान तीर में बताइस, "तोला बतात हों महाराज, कोनो ल झन बताबे।" त कइसे करथन? अब गने रथे, खाए ल नइ सकन महाराज, अउ लालच एकदम जम जथे त कइसे चुचर चुचरी कहू मढ़ा देथन। खाए बर तो नइ सकन, चुचर चुचरी कहू मढ़ा देथन अउ चासनी ल अउ झलक देथन कि मैं टंग ले उठ गेंव गा। ये रसगुल्ला कतक जो, ये अभी के बबा, ये तुरंत बनाए हन। मैं वो दिन ले होटल मन में जाथों नी, त सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अउ एको ठन चेपटा रही ना, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे कहे। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे यार, कइसे? त होटल में जाहू त उसने ल देखे करो, जेला पाए तेला हबर हबर झड़े के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जोरदार लइका गोरा नारा, हव, नेरवा सींच दिन से एक चुपर दिन, अब महतारी ल दे दिस, "बेटी, ये ले तोर बेटा।" कमलावती खुश हो गे। अब दे, एला चुप्पे पालन पोषण करबे, जाने मत, जानही तेकर प्राण संकट में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते कइसे करबे? कथे, "अइस अउ गिस कहि, कहि दूं।" हाँ, अउ जानदार ही कथे, "मार दिही त मार दिही, नाती ह जियत रही," किहिस डोकरी। ये सेंकी चुपरिस अउ चुप्पे पालन पोषण करबे बेटी, वो तो पढ़े लिखे रहाय। राजकुमारी खोलिस पंचांग, जोन तिथि नक्षत्र म पैदा ले हे, ओकरे हिसाब से ओकर नाम रख दिस। त गा, एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र के नाम कमल नारायण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रथम जनम में का रिहिस ओहा, पहिली जनम में बुध देवता चंद्रमा के बेटा बनिस। दूसरा जनम में उही ह अभिमन्यु बनिस, अर्जुन अउ सुभद्रा कन्हैया के भांचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में कमलावती के पुत्र बने हे, ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु के अवतार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी पुत्र गा, शिव जी कर सुरता दिस, प्रभु एकर जीवन ला रक्षा करना तोरे हाथ बात हे, कृपा करबे। हाँ, भगवान कर सुरता दिस, नाम कमल नारायण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पलना म सुता दे हे। हाँ, अब वो घोड़ा पीला ल बागन ला धरा दिस, ए दे तोर भांचा हे कहि, घोड़ा खड़े होगे। जी हो हो हो, फर फर कहि। हित अउ अनहित ल पशु पक्षी घलोक जानथे। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। हित अउ अनहित ल पशु अउ पक्षी जानत हे, तब तो दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये डोकरी माता आय, सांझ के चुपर दे, सेक चुपर दे, चल दे गा। ये अब ओती ओमन ला समय बीतिस, ओमन ला दर्द होइस, प्रसव दर्द, त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे, हैं? त ते बने रबे का? तहू गर्भवती हस, वहू गर्भवती हे। अउ दूसरा के लोग लइका ल मारे बर सोचत हस, त ते बने थोरे रबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो, ते माता मन अच्छा चीज के अनुसरण कराओ। भगवत कथा श्रवण कर, बाल रूप दर्शन कर भगवान के। सीता जी ल देखबे, बेटी अही सुंदर, ओकरे असन होही। राम जी के दर्शन करबे तो बेटा ही तो ओकरे असन होही। कइसे? त आजकल कहाँ पाबे? चल न या कथा सुने ल, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हम कते कर ओकर धक्का मुक्की में बइठे रहे। हव, वो टीवी भले देख दिही। आ, बचाओ, ढिसुम, हाँ, ओला देख। तोरो टूरा ढिसही उसने। त तो कई झन लइका मन बचपन ले उज्जट हो जाथे गा। जेला पाही तेला मार दिही, कोचक दिही, चिमक दिही। ई टूरा कहाँ कहाँ मोर पेट में आ गया। जेला पाथे तेला, हाँ, अउ टीवी देखबे। तोरो टूरा ढिसाथे अब उसने। कइसे? त भाई माताच मन बने नइ रबे तब दाई ददा बने नइ हे त लइका कइसे करही? बेंजो बजाही का यार? काबर आए हस? बड़ा विचित्र हे, वह कोंटा मोंटा डहर जाथे, देखो रे ददा। काका लइका हे, संभालव। काका रे, नइ जानत हस? काका रे गा वह, मुड़ी कान हदे कर लागे हे काय में। देखो ददा हो, उधर लाइन वाइन बगरे हे। आओ, ओको झन निकालो ओला, उधर। नहीं गा, वायर वायर कई ठन अइसे घुमट के फेंक दे रथे। अब ओती जही कहीं थोरे जानत हे, ये खुसरत हे ओदा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब कई झन मन देवी देवता झलोक रथे, उसने हाँसे के नहीं होय। हमन खल्लारी माता कर गे रहन कीर्तन में, खल्लारी माता हे नी, हमर गुरुजी सन में ढोलक बजात रहा, गुरुजी कथा बोले, अउ 3 दिन रहिस कथा, जइसे वंदना करे त एक झन छोकरी आय गा, अउ आके बइठ जाय मंच में, अउ हाँसे, अउ गुरुजी ओला देखे, वो हाँसे, अउ कथा ल जोरदार सुने, आखिरी में प्रसाद झोंके अउ जाय। हमन कहान गाँव के होही लइका ह, अउ गाँव के मन कहाय, ये बाबा मन के होही लइका ह। वो गाँव के लइका नहीं होय ना, हमरो मन के नहीं होय। अब आखिरी दिन पूछेन, अउ प्रसाद ल झोंके, जइसे वंदना शुरू करे अउ आय, वो खल्लारी माता कर बोइर गाँव होथे बगल में, अउ ऊंचे भीमसन देवता हे बोइर गाँव में, बड़े जान चटर्रम भीमदेव, हव, ऊंचे कथा चलत रहय। अउ जइसे वंदना करन तहन छोकरी नान चनाय अउ बइठ जाय मंच में। हाँ, वो कथा ल जोरदार सुने हाँस हाँस के, अउ प्रसाद खाय अउ जाय। हमन कहन, एकर ददा मन झलोक बजात गात होही। अउ तीर तीर में ओधियात हे कहिके। तीसरा दिन पूछेन, ये काकर लइका हे जी? बने 3 दिन हो गे आथे। गाँव के मन कथे, हमन तो तुँहर लइका होही कथन महाराज कथे। अरे हमन पेटी ढोलक ला धरे हन, ददा लइका ला धर के नहीं आए हन हम। कइसे? न वो गाँव के लइका नहीं होय, न कहीं। हमर गुरुजी कथे, देखो बेटा, अरे भगवान के कथा भागवत होके ओकर देवी देवता के निवास रथे, हे नी? अब खल्लारी माता हे, समझ जाओ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोन जनी का भेष में मिल गे तेकर का हे, उसने तो भगवान के दर्शन होथे। कइसे? हे नी, वहू भगवानेच होही एको झन। रहत रे कर बेंजो कइसे हे कही, ओकरे तीर में ओधियात रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब आहे ते सब देवी देवता के स्वरूप तो, जतका माता हे ते मन देवी हे, अउ जतका पिता हे ते मन हा देवता के स्वरूप हे। कइसे? हव, वो आय रहिस ते मन ठाकुर देव हे, तइसे लागत हे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवी देवता के स्वरूप हे, कथा म आथे ते। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी ल बलाइन, ए सुन दाई, ए सुन दाई, कथे, काय? अच्छा न वो बड़े रानी मन, मंझली रानी मन दर्द भोगत हे, चल रहा, चाहा वाहा पीबो तब जाबो। ऊंचे नी पीबे, काले पीबे दोखही। ये दाई, ये ददा कहत तिहां चाहा पियत रबो। हम पीबो न तब जाबो न किहिस। अब पी न वो आराम से रे, चल न वो जल्दी कथे, तोरे सेती मर जाबो न का, आराम से जाबो न। गिस त ओमन दर्द भोगत रहय गा। हाँ, डोकरी कथे, एक खंभा ले, एक खंभा डोरी बांधो, चलो। डोरी ल बांधिन गा, चल धर ओला रेंग। नी सकन, चाय चाय दी डोकरी ह, चल धर ओला रेंग एला। दोनों रानी ल दे दी तड़ाता, चल धर ओ रेंग। दासी मन कथे, बदला चुकाथे बहिनी। एकर पेट में छुरी ल टेकाय रिहिन हे दोखही मन। चाँय चाँय देथे, ओतका जुवान बदला वाला बात नइ हे। मरे जी एक जुवान बदला, चाँय चाँय देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल धर अउ रेंग, ये दे, धर के रेंगाइस गा, बड़ा कल्लई से प्रसव आबे करिस, तो लइका मन सुंदर नी रिहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दईच के आचरण बने नइ हे, त लइका कइसे बने रही? जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। त बालक ला अच्छा बनाना हे ना, त माता ला अच्छा आचरण करना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये होबे करिस ते कुरूप होगे गा ओ मन। हव, कलजुग के सत्य घटना हे। दई ददा मन अब्बड़ सुंदर, माता पिता मन फकफक ले गोरी नारा ओकर माता पिता मन, अउ लइका पैदा होइस ते हा जरहा लुठहा सही होगे गा। छट्ठी वाली मन आई, आई देनिया लइका ल कथे, "आई, ये काकर लइका हे?" "आई टार दाई, हमीच होय हन।" "आई, ये कइसे होगे रे?" दमांद अब्बड़ सुंदर, बेटी अब्बड़ सुंदर, अउ लइका कोइला बरोबर। उधार ले हमरे असन एक झन बावा आगे। "आय, आ महाराज, आय, आय।" "कइसे?" "हमर घर छट्ठी होथे बबा, ए दे लइका ले, बिचार देते, ए लइका काकर असन हे।" एकर दई ददा ल देखिस ते अब्बड़ सुंदर। बावा कथे, "बेटी, चल तोर कमरा ल देखाबे, चल, सुतथस ते कमरा ल।" ओ छट्ठी वाली मन कथे, "ये भीतरी म जही कहीं मंतर जपही दई," कहाथे। खोली म जाके देखिस, त एको ठन भगवान के फोटो नइ हे ओकर कमरा म। जिहां सुते तिहां अइसे सोफा सेट लगे रहय, तेकर आघू म लगे रहय एक ठन फोटो। काकर? मुकायम्बो खुश हुआ, अमरीश पुरी के। करिया करिया पहिरे बटे रहे, मुकायम्बो खुश हुआ। ओला देखिस अउ बावा आगे। "कइसे? ले न बबा, बता काकर लइका हे?" ओ बावा कहे लग गे, "ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय," किहिस गा। "आई, कइसे गोठियाथस बबा?" "तब, आई, टार दाई, हमीच होय हन, हमरे लइका हे।" मैं कहे लग गे, "लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर हे? चल एकर खोली में," किहिस। अउ खोली में गिस तब बताइस गा, "हाँ, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर हे? ये बटरेंगो अमरीश पुरी के," किहिस। एकरे सेती ये बिनसूल के होगे। "कइसे गोठियाथस बबा?" कहे लगे, "बेटी, गर्भवती रहे त सुतत त एला देखस ना?" "हव, आघू म लगे हे तेला देखों, सुतों बबा।" "हाँ, अउ सबले पहिली उठत तब कोन ला देखत?" "अउ उठों त इच ला देखों, बस एकरे संस्कार हे।" कइसे? दई ददा मन भले अब्बड़ सुंदर हो, लेकिन सुतत तेला ओतकी जुवान एला देखस, अउ सबले पहिली उठत तब एला देखस, एकरे संस्कार पड़ गे, एकरे सेती लइका जरहा लुठहा सही होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका दई के नी होय, ददा के नी होय, त काकर हे? बटरेंगो अमरीश पुरी के घर में। भगवान तो सब जगह निवास हे, लेकिन तस्वीर रखे का कारण हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जानकी, राधा कृष्ण, उमा शंकर, लक्ष्मी नारायण, पति पत्नी शयन करत हो ना, हाँ, जे कमरा में रथो तिहाँ जोड़ी जांवर के फोटो राखो। राधा अउ कृष्ण के तो पति अउ पत्नी में उसने प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान छोकरा हो ते मन बजरंग बली के फोटो राख, हे नी? डीजे बा, डीजे लगाबो किहिस एक झन टूरा मन, नहीं किहिस, दोनों झगरा होगे, मारिस एक कुसियार ते मरिच गे। ओकर घर के मन आइन, तीन झन के ओमन मर्डर कर दिन। चार मर्डर होही त गणेश बइठही, कोनो मतलब हे? हे नी? आजकल ये चलत हे। त भई, तोर श्रद्धा नहीं हे तो काम ल मत कर। भगवान नी कहत हे, बड़े जान मूर्ति बइठारबे त मैं प्रसन्न होहूं। जेला उठाए नी सकस, जेला श्रद्धा पूर्वक ठंडा नी कर सकस, ओतका बड़ मूर्ति बइठारे से का मतलब हे? हैं? ओ क्रेन में लेगत हस, ओतका दिन ले पूजा करे, अउ आखिरी दिन ओला फकरस ले ढकेलत हस। तोर दई ददा मरथे त उसने करथस का? फेंक देबे कोनो करा? कइसे बोहक लेगथस ओला? हैं? धीरे से राखो, ओह लकड़ी रचो, अइसे दाह संस्कार करो, हाड़ा ल बिनो, गंगा लेगो, हव। अब जे दुनिया ल चलात हे तेला, उ पुलिया ल ढकेल दे रे। या, त वो पाप कमई हे भई, उसने मूर्ति मत बइठारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल इसने चलत हे फैशन, हमर पारा के मूर्ति बड़े जाने हो, देखबे दुर्गति होही तो। त तो एक्सीडेंट होत, उहां ल ढकलत हे, गजानंद के गोड़ हाथ टूटही नी। मूर्ति खंडित होत हे नी, ठंडा विसर्जन करत हे, तेला बने कर। त उहां ल वह क्रेन में लानत हे, त भड़करत ले ढकलत हे, एकरे सेती पितर पक्ष म तोर गोड़ टूटत हे। हे नी, कइसे हो गया? हमर लइका कहीं च नी जाने, कइसे कहीं नी जाने? ओ दहा ढकले हे ते, तमाशा करत हे ते, तोर ह नी टूटही। करम के फल ल भोगे लागही का? भई देवी देवता बइठारत हो, त ओमे सदगति राखा, बने श्रद्धा राखा, भले छोटे मूर्ति बइठार, उठा के जेला हम ठंडा कर सकन, बढ़िया, हे नी? हव। कइसे कथो, सुकुरदुम हो जाथो, उसने होत हे नी। आजकल हमन फैशन में मरत हन, देखबे त पाप होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसन नहीं रे भई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसव आबे करी तो पुत्र मन जोरदार नहीं रही। अब कैसे न रहा है, ददा बर तो बेटा बने छे का। दू झन पुत्र आगे किहिस, पंडित देवता मन ल बलइन, अब बलइन अउ कहे लगे, पंडित विचार करव, विचार करके देखी त आशावती के बेटा का अक्षर निकलिस सु अक्षर। कांसावती के ओकर पुत्र के नाम से दु अक्षर, त का नाम रही महाराज? एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशावती के बेटा के नाम सुकुल साय अउ कांसावती के बेटा के नाम दुकुल साय। अउ कमलावती के बेटा के नाम कमल नारायण, फूल के बरोबर लइका। ओहा नजर बाग में पलत हे। अउ एती राजमहल में उत्सव मनाए लगे ददा, राज राज में निमंत्रण पले हे, सोन के पन्ना चांदी के डोरी बंधा हे, उत्सव होए लग गे। ए तग झूलो ललना, झूला झूलो ललना, झूलो ललना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी सोने की पलना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पलना म झुलाए लग गे, उत्सव मनाए लग गे। एक के नाम सुकुल साय, एक झन बेटा के नाम दुकुल साय। आशावती कांसावती के मन आनंद हे। देखो, एको झन पुत्र नइ रिहिसे, त काकरो आय से ओकरो गोद भर गे। देखो, काकरो कदम ह नहीं, हाँ, घर ला पवित्र कर देथे। बेटी आए हो तो लक्ष्मी बन के आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओतका दिन ले तो नहीं आत रहिसे, लेकिन कमलावती जैसे ओकर घर में विवाह हो कइसे, है नहीं, देखो, हाँ, उंकरो मन के गोद हरिया गे, नानमुन बात हे। तब बहू बेटी आत हो ना, ते लक्ष्मी के स्वरूप में आओ। खंडहर हे तेला महल बना, महल ल खंडहर झन बना। बहू आथे त कलश राखे रथे नी, कलश, कलश वो मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथो। कलश नी राखे रथे, ले बेटी ला उंडा दे, तोर लक्ष्मी माने गे। तोर पाँव के चिन्हा वहाँ महूर रोंग ल घोरे रथे, ये में पाँव रख अउ रेंग बेटी। देख, तोर बहू माने हे त कम से कम ओकर मर्यादा ल त बना के रख। कइसे? खंडहर हे तेला महल बना, दू पैसा के ल चार पैसा बना। कइसे? हाँ। बढ़ोतरी हो तोर से, ते पांच झन बर रांधे, ते 10 झन ल पुर जाए, तब तो तोला बहू माने ही। हमर घर आहे बहिनी, जब ले आहे, तब ले धरता धरत हे, परता परत हे। ये दे, अतका नहीं कही त का काम के वो बहू आहे ते, कइसे? त कई झन मन तो चोट्टी हे, चोट्टी। घर वाला पैसा नहीं, हाँ, जींस ला अरोइस नहीं, 500 गायब हो गे। अई कहाँ गिसे में? हमन नहीं जानन। तो लंदरा फंदरा ल कहाँ करे थे? अउ चोरा हे उही ह। हमर गांव डहर तुमन ला नहीं कहंव दाई हो। कई झन सट ले हो जात हे, हमरे डहर लहुंटत हे दाई कहे। अउ उसने नहीं करे के, ओला बता के ना भाई। तो वो तो तोरे चे का? घर वाला धरे ते तोरे चे, ते धरे तहु तोरे चे। घर भर के तो लक्ष्मी ते हर। ओमे बिना बताए निकाले से का मतलब हे? ये 500 में रखा तो कबे तो हौच कही वो। नहीं कहेच नहीं सके। कइसे? हाँ? त चोराथे ते मन कइसे करथे? चोट्टी हे, अउ ओकर दई घर सेलिंग करथे वो। हाँ, कई झन मटिया हे, मटिया। ओकर दई झन ला पोसे बर शादी हो का हे? अइसन मत करव रे भाई, हे नी? संस्कार ल बनाव। अरे दुख अउ सुख में देर लागथे गा, अलग बात हे, लेकिन चोरी करके देबे त वो धन ह साथ थोरे दिही रे भाई। ते आघू म देना, ये त अइसे अइसे बात हे वो। अउ पिताजी घर के स्थिति खराब हे, त अतका मांगत हे, कइसे करबो? चल दोनों झन जाबो। दोनों के मन से दे, राजीनामा से चोरा के देबे ते पूर जाही का? नी पूराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जानकारी हो गे ता, तो निकाला होही, चोट्टी ल हमन नी राखन के। त अच्छा चीज के अनुसरण करव, गलत चीज के अनुसरण मत हो। ये सोहर उत्सव होय लग गे राज दरबार में। एती कमलावती अउ डोकरी माता, सुइन डोकरी, अउ वो घोड़ा पीला, ये मन सोहर मंगल मनात हे। कहाँ? नजर बाग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर तीनों के गोद में सुंदर पुत्र के पदार्पण होगे। अरे भगवान ऊपर विश्वास राखव, वो नी अवइया घलोक देवइया हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चौथा पना लग गे त राम के उत्पत्ति होइस हे। कइसे? छे सात झन मर्डर होगे तब कन्हैया आइस हे। तब भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे रे भाई। हव, अब बैगा गुनिया के कलश में झन भुला। उहाँ जा रे, उहाँ बोकरा देबे तहान एक ठन टूरा आथे कहाथे या, अउ जीव हत्या करबे त अउ वही, अउ वगिया रही ते अउ बंद हो जाही, भोरहा मत रहबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अच्छा चीज के अनुसरण करो, भगवान के दरबार में जाओ। ये त ओकर ऊपर विश्वास तो राख के देख, तोर काम नहीं होही त कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। हाँ, हमर, हाँ, सुंदर साहू परिवार, झम्मन साहू जी अउ श्रीमती विद्या साहू ला द्वितीय पुष्प के रूप में पुत्र रत्न के प्राप्ति हो हे, जेकर नाम रुद्रांश कुमार साहू रखे जात हे। ओकरे जन्मोत्सव के पावन पर्व में भगवत कथा का आयोजन। तो चलो, आरती के तैयारी कर लो, आरती ओकर बाद सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो निवेदन हमर साहू परिवार से, आरती ओकर बाद सोहर मंगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।